Hello, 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 check. Hello, hello, check. Hello, hello, hello. Hello, check. Hello, hello. Hello, one minute, hello. हॅलो. टोकन घेतलं का ना बॅक स्टेजवर वचून गेम खेळगे नेऊ का टोकन कोण कोण घेतला त्यांनी एंट्री कर घेऊ का फर्स्ट त्यानंतर बॅक स्टेजवर गेम्स असायची त्यांना वचून गेम खेळ नेऊ का. हॅलो. हरि ओम. आमगे सर्व समाज बांधवाला विनंती कोणंगा आईला सची त्यांनी ते गेटारी तिकीट घेऊन त्या तिकीट नाव बरोवंगून तांणे ते बॉक्सांत घालका तशीची हांगा मुखार येवंगून नाव तांगेलें नाव रेजिस्ट्रेशन करका तशीच हांगा बॅक स्टेजारी हांगा गेम्स 3 गेम्स दवरला आसाची ते गेम्स खेळलो तांणी हांगा मुखार येवका एक पंत खेळले समाधान जालें ना जाल्यार तांकां अनेक ऑप्शन आसा तांणी 20 रुपये दिवन अनेक तिकेट घेवन आनी वापस खेळीत. हरि ओम.
घेऊन पडले सर काही स्टेज कोणाला विचार तुम्ही हॅलो हरिओम. एक विनंती. हॅलो आमगेले समाजाचे कोणी ब्लड डोनेट करतले आसक्त असलरी आमगेले विष्णू तीर्थाचे एद्राक तांगेले ब्लड कॅम्प जाता आसा थंय वचून तांणी दय करून ब्लड डोनेट करता म्हणून विनंती करता. हॅलो सगळ्यांक नमस्कार. हांव तामगेले स्नेहकुटाचे कार्यक्रम स्टार्ट जाते आसाची फर्स्ट जावन आमी गेम्स खेळते आसाची कोणें टिकेट घेतील आसा तांणी येवन कावंटराचेर टिकेट घेतील नाशिल्ले लोकांनी टिकेट घेवका, टिकेट घेतील लोकांना हांगा गेम्सा लागीं येवका. गेम्सा लागीं 3 नमून गेम्स आसाची ते गेम्स विन जे लोकांक प्राइज आसा तशें हांव सगळ्यांना कंपल्सरी येवन गेम्स खेळका म्हणून तुमकां लोकांक विनंती करता. गेम्स खेळ जे ना पुणे ना कोणाक प्राइज मेळिल्ली ना अनेक पंत गेम खेळका म्हणून इंट्रस्ट असल्यारी अनेक काउंटराचेर 20 रुपये दिवन टिकेट घेतल्यारी तांकां अनेक पंत गेम खेळचे चान्स मेळटा. हांगा येयले आमगेले समाजाचे समाज बांधवान कोणी ब्लड डोनेट करचे आसक्ती असल्यारी तांणी दय करून आमगेले विष्णू तीर्थाचे येद्रा वचून तांगेले कॅम्प चलता आसताय थंय ब्लड डोनेट करका म्हणून तांगेले विनंती करता. फर्स्ट गेम कंडक्ट करते आशिल्ले युवा सेवा आनी कार्यकारिणी मेंबर प्रसाद कामत आनी ताका साथ दिते आसा हर्षा भट. तशीच सेकंड गेमान तो श्रद्धा भट आनी गिरीश पंडित आनी दोग लोक हे गेम कंडक्ट करते आसाची. तशी थर्ड काउंटराचेर व्यंकटेश शानबाग, सिद्धार्थ भट, दीपक किणी 4 लोक मेळ्ळो तांणी थर्ड काउंटर
गेम खेळते असाची तांकां आमगेल्या युवा सेवेनी तर्फेन धन्यवाद. हॅलो चेक टेस्ट. आता अनेक काउंटराचेर लकी ट्रिप ड्रॉ चलते असा. कोण टिकेट घेतील पळय त्यांनी टिकेट घेऊन ताजेची एक पार्ट कट करून हांगा दिवन गेले रे ते आम्ही बॉक्सांत घालताची. कार्यक्रम सुरू जायना फुडें मुख्य अतिथी तांगे लागीं आमी लकी ड्रॉ काडताची. ते लकी ड्रॉ विन जाल्ल्या लोकांक प्राइज आसा. तशीच छद्मवेश नोंदणी करची अशी लोकांना हे काउंटराचेर महेश म्हणून आमगेले युवा सेवानी कार्यकारिणी सदस्य बशील आसा. तागे लागीं नांव दिवन छद्मवेशाक नांव दिता लोकांना हांगा रजिस्ट्रेशन करका. तशी तुमकां हे सायडान काउंटराचेर दिसता आसा हे एक फूड काउंटर. सांजेरी आई लोकांक टी कॉफी चट्टंबडे बिस्कीट ಒಟ್ಟು ನಮ್ಮನ್ನು ವ್ಯವಸ್ಥೆ केले आसा. तशीच आता हांगा एक सोशल वर्क म्हणून ब्लड डोनेशन करता लोकांना हांगा येवन ब्लड डोनेशन करयता. हांगा ऑलरेडी आमगेलो समाज बांधव येवन एक मनीस येवन हांगा ब्लड डोनेशन दिते आसा. नांव कसं म्हळें? श्री गणेश रघुवीर नायक. हांकां आमी युवा सेवा तर्फेन धन्यवाद अर्पण करताची. आनी कोणी दिवचे असल्यार हांगा येवन ब्लड डोनेट करचे आडना. नागराज बायले. हॅलो चेक. हॅलो ಐದು ಮಾನಿಟರ್ ಕೊಡು. ಆಕ್ಸಿಲರಿ 1. ಹಲೋ ಚೆಕ್. ಹಲೋ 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 ಮತ್ತೆ ಸ್ವಲ್ಪ ಬೇಕಾದ್ರೆ ಕೊಡು ಕಡೆ ನೋಡು. ಹಲೋ ಚೆಕ್. ಹಲೋ ಹಲೋ वेंकटरमणा गोविंद संकटहरणा गोविंद वेंकटरमणा गोविंद
सकल कारण कारण देवा सकल कारण कारण देवा वेंकटरमण गुणार्णवा वेंकटरमण गुणार्णवा सकल कारण कारण देवा सकल कारण कारण देवा वेंकटरमण गुणार्णवा वेंकटरमण गुणार्णवा वेंकटरमणा गोविंद संकटहरणा गोविंद वेंकटरमणा गोविंद संकटहरणा गोविंद वेंकटरमणा गोविंद संकटहरणा गोविंद वेंकटरमणा गोविंद संकटहरणा गोविंद अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक निखिल व्याप्त तोय जाम्बक निखिल व्याप्त तोय जाम्बक अखिलांड
ಹಲೋ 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 Hello, check. Hello, hello, hello. Hello, check. Hello, hello.
हॅलो सभाभ्यो नमः सर्वांना येऊन हांग बस का म्हणून विनंती करतस आज थोडे वेळानं चेडूवांक गेम स्टार्ट जाता सगळे चेडूवान मुखार येऊ का 7-8 मात्र गेम्स खेळत असची मस्त गेम्स ना तशें जावन पुरा लोकां चान्स मेळका म्हळ्यार इदय दवन ओट्टू लोकांन ओग्गी येवन हांग बस का LKG UKG च्यान अप टू 10th स्टँडर्ड इवन कॉलेज लेवल स्टुडंट्साक गेम्स ऑर्गनायज केल्ले आसा डिफरंट कॅटेगरीजान खेळत आसची ताका दय दवर न्हू थंय हांगा राब नाशी सगळ्यान येवन हांग बस का म्हूण विनंती करता आसा तू ते सांग कुलदेव श्री शांतेरी कामाक्षी इष्टदेव श्री वेंकटरमण तशी ग्रामदेव दावी श्री शांतिका परमेश्वरी नमस्कार करून आमगेले 2023 युवा सेवा वाहिनीचे स्नेहकुटाक आईल सगळे लोकांक सुस्वागत करता आता आमी हे फर्स्ट फेज कसं की म्हळ्यार गेम्स LKG UKG म्हळ्यार नर्सरी स्टुडंट्सांक फर्स्ट आमी गेम्स खेळटाची ऑन द स्टेज तद नंतर प्रत्येक कॅटेगरी वायज गेम्स आसा गेम्स जाले नंतर लकी ड्रॉ कडेरी तशीची आमगेले मुख्य अतिथी सोयरो तांकां वेलकम करचे प्रत्येक स्टेज कार्यक्रम स्टेप बाय स्टेप जाता आता आमी फर्स्ट LKG स्टुडंटाक आनी UKG स्टुडंटाक गेम स्टार्ट करताची मुख्य प्राणांतर्गत लक्ष्मी वेंकटेशाक नमन करता आमगेले स्वामी श्री श्री विद्याधिराज तीर्थ स्वामी आणि विद्यादेश तीर्थ स्वामी हांकां नमन करता आयज आमी खेळाचे कार्यक्रम स्टार्ट करताची फर्स्ट हाका LKG UKG चेडवान येवका म्हणून विनंती करता LKG UKG कोण तर चेडू असले येवका दयकर न्हू समय अभाव आशिल्ल्यान जाल्यार तितले बेगी येवका
बॉयज अँड गर्ल्स दोन लोक या LKG UKG. ताजे नंतर तयारी फर्स्ट स्टँडर्ड टू 5th स्टँडर्ड, पहिले क्लास दोन 5वी क्लासपर्यंत तांणी बी तयार जावन येवन रावचे हाडना. जाल्यार तितले बेगी चेडवान येऊ का खंयची चेडू पहिले तची त्या गेम आमी पहिले खेळत तची. कोण फर्स्ट स्टेजर येताची तांकां एक प्राइज आसा. कोण फर्स्ट स्टेजर येताची तांकां एक प्राइज आसा. कोण आयले फर्स्ट? कोण आयले? नाही, LKG UKG नर्सरी तांणी फर्स्ट येवका वयरी. चेडू कमी आसा म्हण सांगले रे. वी विल मिक्स अप द चिल्ड्रन विथ द अदर क्लासेस. बेगी येवका. आता LKG UKG चेडू आयिल्लो आसाची. LKG UKG चेडू वा आता तुमकां खेळ सांगता हांव कशें करचें म्हणून. हां, आता हांगा एक रिंग धरलो उरता पण हांव एक पण खेळ दाखयताची. चेडू वा ना बॉल घेऊन हांगच्यान अशी उलटा घाल का रिंगा भितर घाल का. रिंगा भितर बॉल घाल का. पळोवन घेतलं न्ही. ओके, कळ्ळें कसले गुत ना भितर. ना ना उलटा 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 पाया मळाच्यान घाल का. हा, एक 3 चान्स. अनेक सगळे हो सीधा घाला नाका उलटा नका सीधा घाला. चला 3 चान्स कोण घालतात तांकां 1 by 1.
हॅलो. चेडू वाल गेम जात असताना तुम सगळ्यांक एक एंगेज करचे खातीर एक सिंपल क्वेश्चन विचारता. एक हांव सांगचे क्वेश्चन कसं की म्हळ्यार एक कुरड्यान बी पळविता, एक दोळ आशिल्ल्यान बी पळविता, दोन दोळ आशिल्ल्यान बी पळविता. कसं तें हात उबारका. फर्स्ट हात उबारिले त्याच्यार डान हांव तिका विचारता. ड्रीम स्वप्न. वेरी गुड. तुगेलें नांव श्रीलक्ष्मी केक चॉकलेट आनी क्लॅप्स फ्रॉम युअर सायड. नेक्स्ट क्वेश्चन फॉर द ऑडियंस. सर म्यूजिक ಸ್ವಲ್ಪ ಸಣ್ಣದು ಮಾಡಿ. ओके. ऐसी कौन सी चीज है जो आपकी है लेकिन उसका इस्तेमाल कोई दूसरा ज्यादा करता है? नेम पूर्णिमा शानबाग. नाव. राईट आन्सर इज नाव. तुमगेले नाव नाल्यार तुमगेले असले बी यूज करतल कोण? दुसरी चड. सो दिस चॉकलेट इज फॉर यू मॅम. Okay, we shall move on to the next question. पटने हो का? कोणाल पॉकेट अंतु 500 रुपीस नॉट असा. फर्स्ट आयिल्ल्यांक फर्स्ट प्रिफरन्स. हात उबरले जाल्यार म्हाका खाण दिवं का? थँक यू. एक्चुअली म्हाका थंयच्यान हांगा येवचें गाडयेर येवचें पेट्रोला दुड्ड नाशिल्लें. सो फर्स्ट डोनेशन फ्रॉम मिसेस राहेश्वर पै. म्हाका वयनील नांव गोतना. सो शिल्पा मॅडम द फर्स्ट डोनेशन फॉर टुडेज फंक्शन 500 रुपीस दिल्लो आसा. घेवचें अडना म्हणटाची दुड्ड ती गेल नवे. या कॉंग्रॅच्युलेशन्स मॅडम. हे तुमकां. ओके. द नेक्स्ट क्वेश्चन. ओटू लोकांक नंबर्स गोतस नवे. ऑर ऑफ फेमिलियर विथ द नंबर्स? येस येस और नो? चेट मडखला की ना? तशें जाल्यार वॉयस कशी येवका? येस. Once more? Yes. Okay. The question is very simple. How many 7? Number 7. I'm going to GSB number. How many 7 are there from 1 to 100? 1 2 3 4 ಗೊತ್ತಸ್ನಿ ಸಂಗ್ಲಾಂಕ. 1ರಿಂದ 100ರ ಒಳಗೆ ಎಷ್ಟು 7 ನಂಬರ್ಗಳಿದೆ? 9. ಇನ್ಯಾರು ಹೇಳ್ತೀರಾ? 10 11 11 12 19 10 19 ತಪ್ಪು. 18 20 is the right answer. ರಾಯೇಶ್ವರ್. 20 is the right answer. ಕಶ್ ಮುಣ್ಕಳ್ವೆ 7 17 27 37 47 57 67 77 is double, right? 87 97 ಜಲೆ 70 70 ಜಾಯಿನ್ ಅಪ್ಪಡೆ 71ರಿಂದ 79 again 9 you have to add. The answer is right. 8 you have to add. Sorry, 8 कसले म्हळे 77 already धरिल असा. So the answer is 20. ना 12 झाले. Count. तुम्ही काउंट करता हो. हाँ, नेक्स्ट क्वेश्चन होता. This chocolate is for you. Thank you. Okay. LKG आणि UKGचे चेडूवांक प्राइस डिस्ट्रीब्युशन करचे खातीर मठाचे मुक्तेसर जल वसुदेव यशवंत प्रभू हांणी वेदिकेर येवका म्हणून विनंती. फर्स्ट प्राइज जगन की जनन. फर्स्ट प्राइज जगन. या जगन. सेकंड प्राइज 3 लोक गेल्लो आसा. अन्विता, अनंत आणि अजिंत्य. अन्विता, अनंत
आणि अचिंत्य फर्स्ट प्राइज या फर्स्ट प्राइज सेकंड प्राइज 3 लाख मिळलं सा अन्विता अनंत आणि अचिंत्य आणि थर्ड प्राइज प्रतीका प्रतीका कोण घ्या ओके फाईन आम्ही फर्स्ट गेम आईची शोची कंप्लीट केलं असं सांज चेडूमाका नेक्स्ट कॅटेगरीज फ्रॉम 1 to 5 द सेम गेम विल बी कंटिन्यूड फ्रॉम दिनेश ऑन द डायस ओवर देयर द नेक्स्ट क्वेश्चन फॉर द ऑडियन्स तुमगेल खातीर ओके एक ड्रेस आसा ते कोणेय घालचे जायना खंयचे ड्रेस कोणा घालचे जायना म्हाका सेम लोकान हात उबरल्यार हांव तुमकां 2 चॉकलेट दिना देर इज वन ड्रेस विच नो बडी कॅन वेअर एनीबडी एक टीम करया ओके विल डू दिस एज ए एंड दिस एज बी विल सी विच टीम इज गोइंग टू वन ओके ह्या साइड एक टीम दॅट साइड एक टीम ओके मॅडम तुम्ही सांगा येस राइट आन्सर इज एड्रेस एड्रेस कोणा लागीं घालचे जायना जातवे नहीं आई कार्ड और घालगे ड्रेस घालगे तो म्हणटला सची दैट इज अ डिफरेंट इश्यू दैट इज नॉट अ ड्रेस ते एक आईडी कार्ड दैट्स ऑल ओके मॅडम तुमगेल नाव कसं ने निर्मला नायक ओके मगेल नावाची हा चॉकलेट तुमका येस ओके द नेक्स्ट क्वेश्चन आता फर्स्ट स्टँडर्ड टू फिफ्थ स्टँडर्ड बॉयज फर्स्ट स्टँडर्ड टू फिफ्थ स्टँडर्ड बॉयज ओनली बॉयज स्टेजार या हांका आता गेम स्टार्ट जाता ओके द नेक्स्ट क्वेश्चन फॉर द ऑडियंस इज ऐसी कौन सी चीज है जहां जाते हैं अंग्रेजी में पर वापस आते हैं हिंदी में उस जगह को हम लोग जाते हैं अंग्रेजी में पर वापस आते हैं हिंदी में विच प्लेस इज दैट वेयर वी गो इन इंग्लिश कम फ्रंट अश्योर वी गो देयर इन इंग्लिश बट वी कम बैक इन हिंदी गोवा गोवा इज द राइट आंसर कशी म्हण सांगा गो मळे वच्चे आ मळेंदी वेरी नाइस तुगला ಕಿಶನ್ ಕಿಶನ್ ಜೋರದ ಚಪ್ಪಾಳ ಚಾಕ್ಲೇಟ್ ಜಯಕಿ ನಕ್ಕಿ ಮುಡು ದಾಂತ್ ಕೀಡ್ಕಲ್ಲ ಮುರೆ ಜಯವೆ ಓಕೆ ದ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಕ್ವೆಶ್ಚನ್ ಇಸ್ ಫಾರ್ ದ ಬ್ಯೂಟಿಫುल लेडीज ऑफ टुडेज इवनिंग चंद कोण ड्रेस कोण येयला सची मस्त लोक आज यूथ ऑफ GSB इज अमॉन्ग्स्ट अस तुम्ही वरण बुरा लोकांक टीव्ही येवका म्हणून आश आसा सो a question is especially for the ladies who are with red color saree कौन red color saree ने सुना सजी please मुकरया red saree yeah you can कौन red color saree ने स्लिंची तनी मुकरे का कैमरा लगे हो का red color saree Yeah. कौन? Yeah, मैं. 1 to 5th स्टँडर्ड बॉयज कोणतरी असल्यार येवचे आडना स्टेजार नेक्स्ट गेम स्टार्ट जाता असा ओके द मोस्ट 3 ब्यूटिफुल लेडीज ना 4 असची तांगेल नाव कसं म्हण पळया मॅडम तुमगेल नाव कसं ने सुषमा सचिन सुषमा ओके सुषमा सचिन खंयच्यान आयलींच तुमी गुडेंगडी ओके गुडेंगडीच्यान आयलींच तुमगेल नाव कसं माये सुमित्रा प्रभू ओके सुमित्रा प्रभू तुम्ही खंयच्यान आयलींची शिमोगाच्यान आयलींची कुमटाक इथे विशेष
ओ फंक्शन आतांच्यान आल्याची वेलकम मॅडम तुमगेलं नाव कसं माये राजेश्वरी राजेश्वरी ओके तुमगेले प्रीती कामत ओके प्रीती कामत शी इज फ्रॉम हियर सो चारी लोक का विल गिव अ चॉकलेट दिवस की नका दिव्या नव्हे नका नाक काही नका बा दिव्या कंग्रॅच्युलेशन्स हाडता ओके हंग एक माम सांगता सची तंग मस्त खुशी जाला की त्यांची शिमोगा चनायली म्हणू सो तांगेल वतीच्यान तंग 5 रुपये त्यांनी अनाउन्स केलं असं माये तुम्ही वच्ची पुढे तांगेला येऊन 5 रुपये घेऊन वचका म्हणून विनंती करतस मामा तुमगेल नाव कसं नाही रघुवीर नायक ओके रघुवीर नायक हानी 5 रुपये तांकां खुशीन दिल्लं असं आणि कोणी दुसऱ्या गावाच्या नाईला तांक प्लीज कॉन्टॅक्ट करा तांनी वतान तुमगेल बस चार्ज दिताच जायत नव्हे मामा नो थँक्यू ओके हॅलो नाही माम भिवून गेली जी एक आपण 5 रुपये देऊन मोकळी करूया म्हणून ओके फर्स्ट क्वेश्चन आम्ही लेडीज खातीर विचारले सो जेंट्स म्हणटली हॅलो मे बी हांगा सची हांगा स्टेजार नेक्स्ट गेम आम्ही स्टार्ट करताची ते मॅडम कंटिन्यू करता उरता गेम कशी की म्हणा रे हांगे एक पोलो दिल्लो आसा प्रत्येक चेडवांका तांणी तोंडा भितर हे बड्डी दवरगे न्हू ते पोलो काडका हात आपुडच्याना हात कोण अपुडच्याना हांव हात घालून दाखयता आसा जाल्यार हात अपुडच्याना हे पोलो हांत भितर कोण लिफ्ट करता पळय तो विन प्लेट वयर घेवचे ना प्लेट आपुडचे ना प्लेट तगो दवरा प्लेट टच करचे ना नाका तोंडान कर हात आपुडल्यार प्लेट आपुडल्यार ताका आमी भायर राबोवन सोडटात डिस्क्वॉलिफायड ताका प्रायज ना एक मिनिट स्टार्ट करता मिराब 1 मिनिट केन्ना म्युजीक स्टार्ट येत पळय तेन्ना तुमी खेळचे स्टार्ट करचे आडना Okay, next question for the gents over here. Some music ಸ್ವಲ್ಪ ಸಣ್ಣದ್ ಮಾಡಿ gents a question कसं की म्हणरी they are very fond of ATM cards मस्त क्रेडिट कार्ड आणि ATM कार्ड्स तुमगेले उरता कोणाल पॉकेट अंतू हायेस्ट ATM कार्ड्स असाची तनी येवचेडना ATM कार्ड्स 1 2 3 4 एनी नंबर ओके कितलं सच आयल काम दे दोन्ही हंगारब्बा हंगारगे हंगे तुमगेले कितलं स सुमार सच ए First prize? ATM Pro. Oh, fine. Okay, actually, USA Vavahini Hanipurachi have function program conduct kartana. They had thought of taking the donation. Sir, yeah, but mami, yeah. तुमगेल donation हम दाव का ये मुखरे 1 to 5th एक कॉम्पिटिशन केल्लें ताजे प्राइस डिस्ट्रीब्युशना खातीर मठा मुक्ते सर्जल तसले नरसिंह वण्णप शानबाग गोळी हांणी वेदिकेर येवका म्हणून घेवन विनंती आम्ही मस्त खुशी रसच कसेल की फर्स्ट प्राइज माधव सेकंड प्राइज आदर्श थर्ड प्राइज पन्नाग ओके बट मामा लागी कितलं ATM कार्ड्स 4 असाचे सर बट माम तुम्ही देऊ का प्लस ताजे पिन कोड सांगा ना हा मोजबा आणि तुम्ही का बदल जस्ट ATM कार्ड हांडिला मग कसं यूज असा वय की नाही पिन दिला मात्र दिता की ना तुम्ही 5813 आणि कुमटा पिन कोड दिता असच व्हेरी फाईन तुमगेल 4 तुमगेल कितलं 8 असा
पांच ओके हां तू कोणाला अकाउंट चड दुड्ड आसा कोणाले ना वय वय आता अनेक सजेशन येयला तुम्ही पिन कोड होड्डान सांगचे तुमकां बेजार दिसता म्हळ्यार ताजे मागशी बरोवन दिला पुरके तो म्हाका हेल्प करता दुड्ड काडचेक ओके फायन तुमगेलें नांव कशें तुमगेलें नांव कशें रे ओके प्रवीण पै 8 ATM कार्ड आसा सो द प्राइज गोज टू प्रवीण बट तुम्ही सगळी तुमगेले होड मनान हांग पसून आयली म्हण तुमकां एक चॉकलेट Okay, thank you. Okay, the next question for the audience is how many seconds are there in a year? January to December उठलो का गोतस नवा तंतु कितले seconds आसा म्हण सांगाच how many seconds are there in a year? Jan to पूरा Google मारतसच मोबाईल घेऊन calculation start जावन गेले Oh, network na. Pulaya, must easy asa. How many seconds are there? Yes? Okay, 3 ಕೋಟಿ 35 ಲಕ್ಷ ಅದಕ್ಕಿಂತ ಚೇಡ್ ಕೊನೆ ಸಂಗತಸವೆ Right answer is Bara and the answer has come from Lakshmi Narayan. तुम्ही हंगे हो का म्हणा विनंती करतसा. हॅलो फर्स्ट स्टँडर्ड टू फिफ्थ स्टँडर्ड जंट्स ग्रुपाक प्राइज डिस्ट्रीब्यूशन केल्ले मठा मुक्तेश्वर जन आशिल्ले आमगेले नरसिंहणाक धन्यवाद अर्पण करता 12 म्हणजे आन्सर कशी म्हण डाऊट आयल नवा जानेवारी इंटू सेकंड एक असं फेब्रुवारी इंटू सेकंड म्हळ्यार कसं नाही नंबर 2 रोमन्स ऑन फर्स्ट सेकंड थर्ड म्हणताची सो आउट ऑफ 12 मंथ्स यू हॅव कितले सेकंड्स 12 राइट करेक्ट की ना 12 ओके एक चॉकलेट दा कॅमेरा चॉकलेट माग नाही हांव सांगल्यार हाय चॉकलेट माग नाही हांव सांगल्यार बी ते दोन चेडू बसले आसा तांक दिता आसा 1 to 5th कोणतरी चेल्ली असल्यार येऊ का फर्स्ट स्टँडर्ड टू फिफ्थ स्टँडर्ड आन्सर हांव सांगल्यार बी भायर येल तांगेले कळचे ना ताका चॉकलेट तांका ओके कॉंग्रॅच्युलेशन्स विघ्नेश आणि अनेक भट मामल नाव मागत ना पुरुषोत्तम ओके तशें जाल्यार पुरुषोत्तम आणि विघ्नेशाक हे प्रश्न विच लेटर इज अ ड्रिंक टिक टिक 1 टिक टिक 2 तुम्ही पुरा विघ्नेश वा नाही नवा टिक टिक 1 टिक टिक 2 टी ताई पडून सांगता हां ओके नेक्स्ट क्वेश्चन तुकाची हॅलो आता फर्स्ट स्टँडर्ड टू फिफ्थ स्टँडर्ड चेडवांक चेल्ल्यांक गेम स्टार्ट जाता हे गेमा रूल्स सांगता तांकां एक दोरी दिल्लो आसा कोण जास्ती हाका गांठी बांदता ताका फर्स्ट प्राइज जास्ती गांठ बांदिल्याक ओके म्युजीक स्टार्ट केले भितरी ओके स्टार्ट Okay, Vignesh, this question is for you. 1 to 100 numbers gotas nave tuka. ONE1 TW2 gotas nave. Khanchi number a spelling antu letter A asa. ONE1 TW2 kanchantu na. Yo. First time correct sangla. Yo. Ottu lokan Vignesh hai chappal marka. Okay. The next question is, how can a man go 8 days without sleep? How can a man go? How can a man go 8 days without a sleep? Audience एक answer asa. We'll give him a chance. He can sleep in the night. Right answer is he can sleep in the night. Sir, there is a chocolate for you. Please come here. Yeah. तुमगे नाव सांगा जी. विश्वनाथ प्रभू. विश्वनाथ प्रभू हानी चित्रगीचे नाईला सजी. हांग एक मस्त त्रास घेऊन आईला सजी. 2 बस चेंज करून आईला सजी. म्हणून सांगचे जाय ना. 6th to 7th boys येऊ का 6th to 7th
वर्ड है जिसे गलत ही प्रोनाउंस करते हैं और जिसे गलत ही लिखा जाता है. रॉंग. व्हेरी नाइस. सी आता एंट्री दिली ताणे आन्सर दिला. हांगे रे चॉकलेट दिते का. नाव कसं सांगतो गले? शानबाग हेगडेकर. बापरे. तुका शॉर्ट अँड स्वीट सांग ना. विठ्ठल. ओके विठ्ठल. तुका एक चॉकलेट असरा. क्वेश्चन कळला? सांग. क्वेश्चन कसं म्हणारी? ऐसी कौन सी वर्ड है जिसे गलत ही प्रोनाउंस किया जाता है और गलत ही लिखा जाता है? रॉन्ग. Okay, you want me in English. Which is the word which is spelled incorrectly and written incorrectly? Which is the word that is spelled incorrectly and written incorrectly? Kannada sankava? Okay. Kallava? Fine. Okay. Wrong. कौन सांगले? Fine. Very good. What's your name? नाव कसं देवा तुगले? पिया. पिया. ओके पिया के क्लॅप्स दिया हांगच्यान. तुका प्राइज मेळो थंय. ओके. ओके नेक्स्ट क्वेश्चन. What is that lives if it is fed and dies if you give it a drink? ಅದಕ್ಕೆ ತಿನ್ಲಿಕ್ಕೆ ಕೊಟ್ರೆ ಅದು ಬದುಕುತ್ತೆ, ಕುಡಿಲಿಕ್ಕೆ ಕೊಟ್ರೆ ಅದು ಸಾಯುತ್ತೆ. ಯಾರು? खावचे ರೀತೆ ವಂತ, पिवचे ರೀತೆ मरता. कसं रे? फायर इज द राईट आन्सर बट कोण सांगले म्हण कळना म्हाका. ना थंयच्यान आयले आन्सर. ओके कोण एवरो? हां यो. म्हाका दिसता टीम ए इज लिडींग टीम बी. तुमी ओट्टुली दिसचे दिसतस म्हाका. टीम फ्रॉम लेफ्ट साइड कोणे सांगतानाची राइट साइड टीम पुरा लीड जातस. उज्ज लाईल थंय तांणी. यो तुगेलें नांव कशें देवा? गिरीधर. आई थिंक ही हैज कम फ्रॉम हुबली. ते मामा लेवस. हां वच्चे उच खर्च दित तो तवळे एक मामा दिले. हां ओके थैंक यू. या कंग्रॅच्युलेशन्स. Okay, 6 o'clock jala. By 6:30 we are going to wind up the games as well as the spot questions. सभा कार्यक्रम प्रारंभ जाता 6:30 का. सभा कार्यक्रम जल तशीची प्रतिवर्ष जावत तशी छद्मवेश फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन असा. कोणाक फॅन्सी ड्रेसान कॉम्पिटिशनान पार्टिसिपेट करचे आसा तांणी तांगेलें नाव एनरोल करचें आसा. 7th प्राइस डिस्ट्रीब्यूशन खर्च खातीर मठा मुक्तेसर जल लक्ष्मीदास नायक हांणी वेदिकेर येवका म्हूण घेवन विनंती. तशीची रक्तदान अतिश्रेष्ठ दान म्हणजे आमगेले एक देर इज अ सेईंग तशें हांव न्हू कोणाक ब्लड डोनेट करचें आसल्यार वी हॅव अ वॅन ओवर हियर. तांणी बरें ब्लड डोनेट करीत म्हूण सांगून विनंती करता. ते जायना फुडें आफ्टर ब्लड डोनेशन न्ही आफ्टर छद्मवेश तुमगेले अगदी फेवरेट देर इज कल्चरल प्रोग्राम. 20 प्रोग्राम्स आसाची. डांस, सॉंग, चुटुकू, maybe skit na, but all these programs will be arranged. Soon after that, we will provide you with the dinner. So till then, the next question for you is, if a plane crashes on the border between first prize Pia, second prize Aradhya, Pratiksha आणि श्रीनिधी. सगळ्यांच्या पाळ तटून प्रोत्साहन देऊ का चेडूवांका? अंतरा आणि भूमिका. Okay, the question is, if a plane crashes on the border between the United States and Canada, who did they bury? Where did they bury the survivors? एक plane crash होता United States आणि तो एक plane विचारला Canada मध्ये. Where will they bury the survivors? Come here and speak. Come. आता नेक्स्ट गेम 6 to 7 बॉयज. ಒಟ್ಟುಲ ಕಂಚೆರಡು ನೀವು ರಾಬ್ಕ ಟೇಬಲ್ ಎದುರು ನೀವು ರಾಬ್ಕ. Right answer. Your name please. Shriya Bhatt. Correct answer dila. Why will they bury the survivors? Questions easy asile. Plane crash hota. Chocolate dita yoga. Question simple asile. Plane crash hota. Canada आणि United States मध्ये.
वांची लोक खंय बरी करता म्हण विचारला हांवें. वांची लोक कोणाची बरी करनाच. राईट आन्सर, सर्वायवर विल नॉट बी बरीड. सो द प्राइज गोज टू श्रिया. Congratulations. How would you make the number 1 digit disappear? एक नंबर असा, एक नंबर गोतच ना 1. ओके, you have to disappear it. माय करता का कशी करताची? हां, पुसून घालचे. हा बरे नी रे, पुसूचे जायना. Where you will remove? No? Add one more line. You are making it 11. I want the number to get disappeared. Number vachka. It should be disappear. Maya agbeku. ಏನು ಮಾಡ್ತೀರಾ? ಇಂಟು 0 ಮಾಡ್ತೀರಾ? ಇಲ್ಲ, 1 - 1 ಆಗೋದಿಲ್ಲ. ON ಗೆ ಏನೋ ಒಂದು ಆ್ಯಡ್ ಮಾಡಬೇಕು. NONE ನೋ. ನಾನು ಹೇಳ್ತಾ ಇರೋದು ಡಿಸಪಿಯರ್ ಮಾಡಬೇಕು. ಯಾ, ಐ ಗಾಟ್ ದ ಆನ್ಸರ್ ದೇ. GONE ಗಾನ್ ಇಸ್ ದ ರೈಟ್ ಆನ್ಸರ್. ಹೋಯ್ತು, ಕರೆಕ್ಟ್. येस और नो? हॅलो, आता नेक्स्ट गेम स्टार्ट येता असा. हांगा हे चेडवांना हे हांकां यूज एंड थ्रो कप दिल्लो आसा आनी हांगा रोटेट कर न्हू. हे पोजिशनार बसोवका. खंयचे एक डायरेक्शन, खंयचे हिंका हेजेर बसले तर रेडना, नीट बसले तर रेडना, आड बसले तर रेडना. बट पोजिशनार बस का फ्लिप कर घेन. ओके ओके, द आन्सर इज गॉन. गॉन म्हळ्यार होयतु. करेक्ट होय की नाही? सो एक चॉकलेट पुणी तांकां दिवया. तावळच्यान पाप आन्सर सांगता आसत. मोबाईल पळोवन सांगता आसा की माथेन सांगता आसा की गोतना. यो, ATM कार्डा खातीर आयलीची कडेन नाका नाका म्हण सांगून गेली तशी. तुका दिवं का बाय? यो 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 यो. तुगेलें नांव कशें न्हय? श्रीनिधी. श्रीनिधी, यो गो. भाई चॉकलेट हैप्पी नाती. आइसक्रीम जो कगो. Okay, there is one more question. How many days? No, how many months have 28 days? Very good. February ಮಾತ್ರ ನವ? February ಮಾತ್ರ. 12 months. दला हे आन्सर मास दिला तर काय हे चॉकलेट कोणाका? निर्मला मिसळ. ना ना, मामान सांगलं तसला मामा दिवचेची. नका नका, मामा तुमकाची घे. अशी अशी येऊन पुढे घे. यू कॅन कम दिस वे. ओके, कंग्रॅच्युलेशन्स. 6th आणि 7th स्टँडर्ड चेडुवांक प्राइस डिस्ट्रीब्यूशन खर्च खातीर BK भंडारकर माम हांणी वेदिकेर येवका म्हूण घेवन विनंती. भरत भंडारकर माम हांणी वेदिकेर येवका म्हूण घेवन विनंती. आता 6th आणि 7th क्लासाचे चिल्ल्यान येऊ का? गर्ल्स येऊ जल्द तितले बेगी. ओके, आणि मनसा वेरी क्वेश्चन विचारता. सम मंथ्स हॅव 8 letters.
स्पेलिंग होतच नव्हे जानेवारी फेब्रुवारी मार्च ओके सम मंथ्स हॅव हां क्वेश्चन विचारच पहिले आन्सर सांगतो सांग देवा 5th स्टँडर्ड आणि 6th विचारील स्टँडर्डाचे ना. जंट्सांक कॉम्पिटिशन आशिल्लें आतां प्रायज डिस्ट्रिब्युशन भरत भंडारकरान केलेलं आसा आणि टोटल हे इव्हेंटाक म्हळ्यार गेम्स ऑन द स्टेज गेम खेळिल्ले टोटल इव्हेंटाक भरत भंडारकरान फुल प्रायजाचे स्पॉन्सरशीप घेतिल्लें आसा तांकां आमी युवा सेवा तर्फेन धन्यवाद अर्पण करतात. Some months have 8 letters in name. Some have 5. How many have 3? Listen to the question. Yeah, 12 months is the right answer. How कसं म्हळे? थर्ड महिन्यांतू 8 अक्षर आसा, थर्ड महिन्यांतू 5 अक्षर आसा, कितले महिन्यांतू 3 अक्षर आसा म्हळे? नो. Every month has 3 letters. होय की नाही? 3 letters नंतर तुम्ही other letters you write. Yes or no? Yes. So the answer is 3 letters. योगा. तावळच्यान सांगता असती ती चॉकलेट दिली ना मला पूर्णिम कडे म्हाका क्लास घेता. Congratulations. Okay, thank you. Okay, this question is specially for the teachers. कौन प्रोफेशन ऑन टीचर्स असाची तंक हे क्वेश्चन अर्थ जाल्यारी दे विल आंसर और एल्स अदर्स कैन आल्सो आंसर नो प्रॉब्लम. वह कौन सी चीज़ है जिसे जितना ही साफ किया जाता है उतना ही काला होते जाता है? ब्लैक बोर्ड इज द राइट आंसर. वासुदेव खिणी. ओके वासुदेव खिणी हानी सांगितलं सर ब्लॅक बोर्ड इज द राइट आंसर. सर बाय प्रोफेशन क्लार्क. he is not a teacher but still he knows blackboard. blackboard कितले पुस्तकाची तितले काळी जाता वता. ओके सो तुमके चॉकलेट. या कंग्रॅच्युलेशन. ओके आता ओट्टे लोकांनी भितर येताना तिकीट घेतला वय वय राईट घेतला की ना? एंट्री तिकीट घेतला ने? ओके हा मग ते काम करता एक चार्ट आपयता and the child will tell a number. त्या नंबर कार्डाच्या ना मुखार आयला जाल्यार ओके लेट अस सी हू इज दॅट लकी पर्सन. योगा तुका लाईल नंबर सोड आणि दुसरा नंबर सांग का तुवें हंग्यो 1 2 3 4 येत नव्हे तुका 1 to 500 भितरी मोस्ट प्रॉब्ली देर आर nearly 500 audience. Okay 200 अदर या 1 to 200 भितरी एक नंबर सांग. 6. नंबर 6 हंगे होच मस्त कष्ट आसा की त्यामुळे स्टार्टिंग आई लोकांना घेतील उरतले. यू टेल मी मोर देन हां 50 वयर सांग. 100. Exactly 100 and I think the 100 number goes to Seema Kini. If Seema Kini is here 6. Okay, congratulations. 6 number hangas. Very good. Now कसं देवा तुगले? अथर्व. Okay, अथर्वले number is 6. Okay, आमगे GS bill favorite number 77. 77 कोणाले असं? 77 कोणाले असं तनी येवचेडना. Anybody with the card 77 or 177? 277 77 177 कितले रे 277. ओके दिस इज फॉर यू. या गॉड ब्लेस यू. ओके दिस क्वेश्चन इज ऐसी कौन सी चीज़ है जो महीने में एक बार आपके पास आती है लेकिन सिर्फ 24 घंटे के बाद रहती है फिर उसके बाद चली जाती है? व्हाट इज दैट? ओके 377. ओके हंगा सॅलरी म्हूण आयले
महिने पाप एक दिवस आहेत की 24 घंटे भितर खर्चून होता म्हणून ओके अनेक चरणान सांगले बर्थडे म्हणून देवा प्रति महिने तुगल बर्थडे येत की हा हॅलो आता नेक्स्ट गेम स्टार्ट आता 6th to 7th चिल्ल्याले कॉटन कॅन्डी गेम अंतू भितर कसं की मला चिल्ल्यांक 2 प्लेट दिला असा एक प्लेट अंतू कॉटन कॅन्डी असा तानी पळय नाशी ते लिफ्ट कर घेनो अनेक प्लेटा भितर घाल का ओके सो गेम स्टार्ट येता 1 मिनिट सीटी मारल्यानंतर स्टार्ट येता ओके कंटिन्यू सांगतस गडियार हांव विचारतवरचे डेट इज द करेक्ट आंसर कौन सांगला यो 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 सी व्हाट आई सेड ऐसी कौन सी चीज है जो महीने में एक बार आपके पास आती है लेकिन सिर्फ 24 घंटे रहती है उसके बाद चली जाती है एक कैलेंडर अभी तरी एक अशेसा that comes to you only once 24 घंटे मात्र तुम गेले असता त्याच्यानंतर बता what is that date is the right answer तू है ना मैं ओके स्वाति राहेश्वर पै हंक एक जोराद चप्पड़ है कंग्रेचुलेशंस ओके वो कौन सी चीज है जो खाने के लिए खरीदी जाती है पर खाई नहीं जाती राइट पियू कम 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 फर्स्ट पिया ओके पिया प्लेट कोणाल प्लेटा 3 स्पून या बट हमने पूछा था सिर्फ जिसे खरीदा खाने के लिए खरीदा जाता है यस ओके प्लेट इज द राइट आंसर बोथ हैव टोल्ड तू भी सांगला की तुक भी चॉकलेट जाएगी तुगल नाव सांग नाव सांगलं दिता अनंत अनंत श्रेयस श्रेयस पिया पिया थँक यू सांगता कसं सांगता थँक यू and congratulations thank you you are from which place चंडीगढ़ मामा अनेक नाव लिस्ट आहे गाईल तुम गेले चंदीगढ़ निकलेले शिमोगा झालाय हुबळी झालाय चंदीगढ़ मामाज फुल बंपर अरस वच भीतर पूरा बैंक अकाउंट खाली करून वच की मोड कौन असच पळया कॉन्टॅक्ट करा 500 रुपीस पक्का ओके नेक्स्ट क्वेश्चन इज फॉर द ब्यूटीफुल लेडीज ओवर हियर खई फंक्शन आवच का मला रे ड्रेसिंग आका एक गंड जोका सो आई वांट टू नो कोणाल पर सांतू मेकअप किट असा कोणाल पर सांतू मेकअप किट असा हंगे कम करू का मिसेस सौभाग्य बाळेरी फर्स्ट आयले ताका तिका फर्स्ट दिता सो चॉकलेट बिकॉज ಒಟ್ಟು लोकल बायला ನಂಗೈಲ್ म्हणरी हांव कुमटाचे स्टॉल हाणांक राबोवपा पडटा ಒಟ್ಟು लोकल बॅगा भितर आसा लिपस्टिक आनी हे सो खंय आस गो हां आसा आसा मेकअप किट आसा लिपस्टिक आसा टिकली आसा आणि कसं रे नका दिस इज फॉर यू Congratulations. Okay. The next question is for the gents. कोणाल पॉकेट आणतो मस्त कीज असा कीज मला कळलं बिगात तुमगेल घरचे लागे घरचे त्या घरचे ह्या घरचे गाडीचे कंच चावी असं पुरा घेऊन येऊ चढना कोणाल पॉकेटा मस्त की असा दला आजकल कोणाची दारलायला दिनाची घरा की पुरा उरची बायला लागीची 100% की ते मला माम हंग म्हणतं असं मिगले ना मिगल बायलेल पॉकेट असं म्हण ओके एक मस्तूर का कोणाला घेऊन आयला तू पप्पाला गी बा हंगेला घेऊन ना 6th to 7th गर्ल्स प्रೈಸ್ ಡಿಸ್ಟ್ರಿಬ್ಯೂಷನ್ ಖರ್ಚು ಕಾತೀರಾ ಸಿ ಎ ರವಿ ಕಾಮತ್ ಮಾಮ್ ಹನಿ ವೇದಿಕೆ ರೇವುಕ ಮುಣಗೆನು ವಿನಂತಿ
उठून येऊ का कोण कोणाला की असं लागी घरचे हांगेल घरचे म्हण की ओके प्रशांत अंदिला हाजी भितर गाडी चावी बी असं राईट थँक यू फॉर द कॉन्ट्रीब्युशन ओके मग हे पूर्ण फर्स्ट प्राइज हर्षा भट आणि नारायणी महाले. सगळ्यां चेडूवांक चप्पाळ तटून प्रोत्साह दिऊ का पल्लवी शानबाग सुधा प्रभू सेकंड प्राइज. दृष्टी बाळगी विस्मिता शानबाग थर्ड प्राइज. कॉंग्रॅच्युलेशन्स टू द विनर्स. मग तुमगेल घराचे कपाट चावी दिला बरं असेल नाका दितवे तुगेल पप्पी ATM पिन कार्ड दी मला दिना म्हणून गेलो आता तू दित हां अनेक आयडिया दिला 8th to 10th बॉयज रेडी जाऊ लॉकर चावी घे 8th to 10th हांव तू वचे देवा हो हान तू उरचे पावस गे आत वचे आम्ही हे जाल तशीची बट एनीवेज कॉंग्रॅच्युलेशन्स तानी चावी दिला बट मुखार येईल ना सो चॉकलेट तुकाची थँक्यू तुका नाव सांगिल ना विनीता भट ओके विनीता भट हांक एक चप्पळ आहे Is it yours? I don't think so. Your own? Okay. 8th to 10th बॉयज येऊ का Congratulations. प्राइस डिस्ट्रीब्यूशन केले सी रवी कामत माम हांका धन्यवाद. हांग एक बेस्ट कॉमेंट आयलाय कसं की म्हणारी चावी कोणाला उरत म्हणारी कोणाला उरता बायला लागी सो बायलांची येऊन गेलो गिफ्ट घेऊन गेली म्हण सांगून सांगतो सची करेक्ट असते आन्सर होय की नाही येस लेडीज आर ऑलवेज फर्स्ट येस ओ नो येस बॉयज बिगिन होड येऊ का की म्हण येस well it's already 6:20 10 minutes more 6:30 ka we are going to wind up the program and we are going to start with the stage program 10 minutes more maybe this is the last game of today's event. हे स्नेहकूट कार्यक्रमांतू ब्लड डोनेशन खर्च खातीर ब्लड बँक कुमटा हांनी आयिल्ले आसाची कोणे तरी ब्लड दिवच्याक मन नासल्यार एक बरें काम ते एक जीव उळसील म्हण की जाता तांणी आनी नवीन ब्लड डिविजन फॅसिलिटी वरकी ओपन केल्लो आसा. एक पॅकेट ब्लडान 4 लोकांक हेल्प जाता. कोणाक ब्लड दिवचे असल्यार दय करून थंय वचून ब्लड दिवका म्हणून विनंती. हॅलो आता नेक्स्ट गेम स्टार्ट आता आता गेमचा रूल सांगिल असा ते आईस्क्रीम स्टिकावर एक एक कॉइन दवरता वच्चे ओके आता म्युझिक स्टार्ट केले भितर तुम्ही स्टार्ट करचे ना नाही कोणाची एका वेळ एक कॉइन दवरचे ना ते दवरला रे तुम्ही दवरचे आड ना तांकां आमी सायडार राबयताची प्रायज दिनाची तुम्ही दवर घेवचे आड ना काही तोंदर ना एका वेळ एक दवरला आमी पळयताचे त्यानंतर सायडार राबून बाकी लोक प्रायज दिताचे ना तांकां डेमो दाखयलो ऑलरेडी ओके आता म्युझिक स्टार्ट येता ओके स्टार्ट
हांकां प्रायज दिवचे खातीर श्रीनिवास महाले माम हांणी वेदिकेर येवका म्हूण घेवन विनंती. फर्स्ट प्राइज विनर विघ्नेश राघवेंद्र शानबाग, सेकंड प्राइज विनर अथर्व बाळगी, थर्ड प्राइज विनर गिरीधर प्रभु. हॅलो, आता 8th स्टँडर्ड टू 10th स्टँडर्ड गर्ल्स जलतीतलं बेग येऊ का? लास्ट इव्हेंट आहे यायचे, जलतीतलं बेग येऊ का? एट टू 10 स्टँडर्ड गर्ल्स दैदवन वेदिकेर येवका. आयच्या कार्यक्रमाचे गेम्साचे हे लास्ट इव्हेंट. हाजे नंतर सभा कार्यक्रम सुरू जाता. सभा कार्यक्रम जाल तशी फॅन्सी ड्रेस जाल तशीची सांस्कृतिक कार्यक्रम आसा. बहुमान वितरण केल्ले श्रीनिवास महाले माम हांकां धन्यवाद. एक सूचना आसा, छद्मवेश स्पर्धेक कोण कोण भागवहिसूच आसाची तांणी तांगेल छद्मवेशा तयारी खातीर वचिता. हे जाले नंतर सभा कार्यक्रम जाता. सभा कार्यक्रम जाले भितर फर्स्ट सूर जावचे छद्मवेश. ಸ್ವಲ್ಪ ಕಮ್ಮಿ ಮಾಡಿ. गेम मस्त सिंपल असं काय सोलचे खावचे. ओके, बेस्ट गेम न्ही. जाल्यार ट्विस्ट कसं की म्हणल्यार तुमगेले दोन्ही हात मागशी उरका. तुम्ही तोंडान सॉल काडका, कडे तोंडानच केळ खावका. सॉल उरका, सॉल समेत खाल्यार डिस्क्वॉलिफाय. कित्याक म्हळ्यार तुमकां सॉल प्राइज जेवन मेळना उरता. तशें जेवन सॉल ते प्लेटा आसिल्ल्यांक मात्र प्राइज मेळटा. Put your hands back. Once the music starts, put your hands back and you can start eating the banana. Okay? Ready, steady, start.
हे चेरडूवांक प्राइस डिस्ट्रीब्यूशन करच खातीर किरण प्रभू हांणी वेदिकेर येवका म्हूण घेवन विनंती. The first place goes to, any guesses? It is Sahana Unkalkar. Pura lokan chapmal taduka because this is the last game of today's function. Second place is backed by two people, Swati Shanbag and Sri Lakshmi. And the third place goes to Mahalakshmi and Amulya Pai. थर्ड प्लेस इंचरा बी मेळ्ळेलो आसा, 3 वरांनी घेवका म्हूण विनंती करता. आयचे हे स्नेहकूटाक गेम्साचे इन्चार्ज जावन काम केल्ले युवा सेवा आनी कार्यकारिणी सदस्य अनंत शानबाग, तशीच सिद्धार्थ भट, तशीच आमकां कोऑर्डिनेट जावन काम केल्ले दिनेश बाळगी, निर्मला मॅडम, गणेश बाळगी हांकां हांव युवा सेवेना तर्फीन धन्यवाद अर्पण करता. तशीच आमगेले गेम्साचे हे कार्यक्रम जाल्लेलो आसा. नेक्स्ट सभा कार्यक्रम सुरू जाता. हे आमगेले युवा वाहिनी स्नेहकूट कार्यक्रमाक अनेक डोनर्सान डोनेशन दिल्लें आसा. पंडित श्री विलास श्री गोपाल कृष्ण कामत, श्री वामन एन कामत, श्री रमाकांत शानबाग, श्री नारायण नायक बंगले अप्पा, श्री उदय वामन प्रभु, श्री कृष्णदास वी भट्ट, श्री गजानन किणी,
श्री सुनील भंडारकर, श्री प्रकाश प्रभु, श्री रमेश नागेश प्रभु, श्री राजेश डी पै, श्री रविकांत एस कामत, श्री अरविंद जी शानबाग गोली, श्री नागेश शानबाग, श्री मुडलगिरी जी नायक, श्री विश्वनाथ जी किणी, श्री कृष्णा बी प्रभु, श्री गजानन पै कतगाल, श्री रामनाथ एस शानबाग धीरू, श्री नारायण रामदास शानबाग, श्री प्रकाश शानबाग, श्री प्रभाकर बाळगी, श्री शिरीष पांडुरंग नायक, श्री संदीप वी नायक, श्री नरसिंह ए शानबाग गोळी, श्री आनंद अच्युत पै, श्री अपुराय कृष्ण शानबाग, श्री महेश नायक नायक स्टील्स, श्री राजू शानबाग हेरवट्टा, श्री नागेश गोविंद शानबाग, श्री सुरेश वेंकटेश भट्ट, श्री रामकृष्ण ए पै, श्री विनायक वी शानबाग, आभरण ज्वेलर्स प्राइवेट लिमिटेड, श्री योगेश जी कामत, हॉटेल कामत प्लस एंड हंटर्स डेन. हानीनेशी आनीक मस्त लोकाले नांव येता आसा आनीक कोणाक तरी दिवचे असल्यार आमी काउंटरान तो व्यवस्था केल्लो आसा. दयकोरून ह्या कार्यक्रमाक तुमी कसं सहाय्य करचे असल्यार करचे हॅलो आडना. चेक हॅलो टेस्ट. हे एक आम्ही समाजाच्यान अनेक देशाक दिवचे एक देणगे. एकल्यान दिले एक प्लॅकेट ब्लड 4 डिव्हिजन जावन 4 लोकां लाईफ सेव करीत. हे इतले बरे कामाक आमगे समाजाचे सर्वान हात जोडसू का म्हणून घेऊन विनंती. कोण पार्टिसिपेंट्स आसाची तांणी तांगेली तयारी वचका. सभा कार्यक्रम जाल भितर छद्मवेश स्पर्धे प्रारंभ जाता. ವೇದಿಕೆಕಣೆಯನ್ನು ಯುವಕ ಮುಣಗೆನು ವಿನಂತಿ.
आम्ही आता सभा कार्यक्रम प्रारंभ करता असाची कल्याणाद्भुतगात्राय कामिदार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। यस्य वामे स्थिते लक्ष्मी भूदेवी दक्षिणे स्थिते पुरतो मारुतिर्यस्य त्वं वन्दे वेङ्कटाधिपम्। आचार्यः पवनोऽस्माकम् आचार्याणि च भारती देवो नारायणश्रीशः देवी मंगलदेवता। श्रीगुरुभ्यो नमः हरि ओम। गरुडोपरि संस्थित कुंभापुराधीश श्री भूसमेत श्री लक्ष्मी वेंकटेशाक नमन कोर्नु। जीवोत्तम जलतसले मुख्य प्राणाक वंदन कोर्नु। ग्रामदेवी श्री शांतिका परमेश्वरीक नमन कोर्नु। स्थानिक देवु श्री मूडगणपती देवाक नमन कोर्नु। आमगेले परमप्रिय स्वामी श्री विद्याधीशतीर्थ श्रीपाद वडेर स्वाम्याक नमन कोर्नु। जमील सर्व समाज बांधवांक वडिलांक नमस्कार कोर्नु आयचे कार्यक्रम प्रारंभ करता आसा। कमिंग टुगेदर इज अ बिगिनिंग, स्टेइंग टुगेदर इज अ प्रोग्रेस अँड वर्किंग टुगेदर इज अ सक्सेस म्हणून हेनरी फोर्डान सांगिल प्रमाणे आमगेले परमगुरुवर्य स्वामी श्री विद्याधिराज तीर्थ स्वाम्याले चातुर्मासाचे वॉलेंटरी काम करच खातीर प्रारंभ जाल्ली ही संस्था आजी चोल नाईल वाट पळयल्यार हे वाक्य सत्य म्हणून दिसता। समाजाचे धार्मिक सामाजिक सांस्कृतिक अशी खंयचे कार्यक्रम उरो ताका युवसेवा वाहिनीचे प्रत्यक्ष आणि परोक्ष सहकारू उरनु उरता। मायकल जॉर्डन सांगता, टॅलेंट विन गेम्स बट टीम वर्क अँड इंटेलिजंट विन्स चॅम्पियनशिप्स। 1993 जावं 2022 जावं पर्तगाळी मठाचे स्वाम्याले चातुर्मासाचे वैभवाक युवसेवा वाहिनी सदस्याले योगदान विसर्च म्हणकीना। वर्षभरी समाजाक उपयोग जावत तसले अनेक कार्यक्रम युववाहिनी करता। समाज बांधवाले मध्ये आशिले सामरस्य आनीक बरे रितीन चड जावं म्हूण एक सदुद्देशान प्रारंभ जाल्ले कार्यक्रम हे स्नेहकूट। श्री रामदास बाळेरी हेगडे, श्री विष्णू बाळेरी होन्नावर, श्री अच्युत कामत बाडा आणि श्री नागप कामत हेगडे हांगेले मालकीन तशील तसले दिवळ्ळीचे एक तोಟ ಅಂತೂ ಪ್ರಪ್ರಥಮ ಬೆಳದಿಂಗಳ ಊಟ आणि स्नेहकूट म्हणून 1997 इसवींतू घडले। हाजेचे एक प्रेरण घेवन समाजाचे सर्वांक भागवहिसूचाक अनुकूल जावचे दृष्टीन कुमटा पट्टणाचे परिसराचे अगदी लागी आशिल तसले कुमटे श्री वेंकटरमण देवालय पुष्करणी आशिल तसले हे विष्णुतीर्थ परिसरांतू समाज बांधवा खातीर अशी एक स्नेहकूट करका म्हूण घेवन तेन्नाचे समाजाचे वडील लोकान निर्णय घेवन आयोजन केले। कोविड वेळारी सरकाराचे निर्बंधा खातीर 2 वर्ष चलिल ना म्हूण सोडल्यार 1997 आजी पर्यंत निरंतर जावन हे स्नेहकूट चलता आसा। असल स्नेहकूटाक जमील सर्वांक वंदन करून आयचे हे कार्यक्रम प्रारंभ करया। वेदिकेर आसीन जावका म्हूण घेवन मठाचे मुक्तेसर जाल तसले श्री वसुदेव यशवंत प्रभू हांकां विनंती करता हांकां आपोवन हाडका म्हणून युवसेवा वाहिनी अध्यक्ष जाल्ले प्रसाद विष्णू नायक आणि युवसेवा वाहिनी गौरवाध्यक्ष जाल्ले मुकुंद बाबू शानबाग वल्लीगद्दे हांकां विनंती करता। सर्वान चप्पाळे मूलक तांकां एक स्वागत करका म्हूण घेवन विनंती करता। ಈಶ ನಿನ್ನ ಚರಣ ಭಜನೆ ಆಶೆಯಿಂದ ಮಾಡುವೆನು ದೋಷ ರಾಶಿ ನಾಶ ಮಾಡೋ ಶ್ರೀಶ ಕೇಶವ। म्हणले म्हणकीची कार्यक्रमाक कसने विघ्न येनाशीची तशीची
आमकां करच्या जायना ते जावचे असल्यार देवाल अनुग्रहान मात्र देवाल अनुग्रह प्राप्त करचे खातीर पद मंच मूलक देवाल प्रार्थना करका म्हूण घेनू अनंत आणि तेजस्विनी शानबाग गोळी हांकां विनंती करता. हॅलो हॅलो गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणवन्दिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि. गानचतुराय गानप्राणाय गानान्तरात्मने गानोत्सुकाय गानमत्थाय गानोत्सुकमनसे गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थायिने गुरुविक्रमाय गुह्यप्रहराय गुरवे गुणगुरवे गुरुदैत्यकलक्षेत्रे गुरुधर्मसराराध्याय गुरुपुत्रपरित्रात्रे गुरुपाखण्डखण्डकाय गीतसाराय गीततत्त्वाय गीतगोत्राय धीमहि गूढगुल्फाय गन्धमत्थाय गोजयप्रदाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि. सुश्राव्य जावनु लयबद्ध जावनु प्रीतीनं देवाल स्मरण केले तसले तेजस्विनी आणि अनंत शानबाग गोळी हांकां धन्यवाद. ಮಾತೆಯಿನ್ ಹಿತರಿಲ್ಲ ಕೋತಿಯಿನ್ ಮರುಳಿಲ್ಲ ಜ್ಯೋತಿಯಿಂದಧಿಕ ಬೆಳಕಿಲ್ಲ ಜ್ಯೋತಿಯಿಂದಧಿಕ ಬೆಳಕಿಲ್ಲ ದೈವವ ಜಾತನಿಂದಿಲ್ಲ ಸರ್ವಜ್ಞ ಮಳ್ಳೆ ಮಣಕಿಚಿ अज्ञान धूर कोरगेनु सुज्ञान लागी करतसले संकेत दिवो आमगेले संस्कृतींतू खंयचे एक बर काम सूर करता जाल्यार दिव लावच मुखांतराची आमी करताची. आयचे हे कार्यक्रम प्रारंभ करचे उद्देशान दिव लावच्याक वेदिकेर आशिल्ले सर्व अभ्यागतान येवका
आणि तशीची आईचे सन्मानित जलतसले श्री VG प्रभू माम हान्नीवरकी येवका म्हणगेनू युवसेवा वाहिनी तर्फीनं आम्ही विनंती करता असाची. सर्वांना उठून राबवून एक गौरव समर्पण कर का म्हणून विनंती. शुभं कुरुत्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः शुभं कुरुत्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते दीपज्योतिर्नमोऽस्तु ते शुभं कुरुत्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः. शुभं कुरुत्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः. दिवू लावून कार्यक्रम प्रारंभ करचे खातीर सहाय केल्ले सर्व अभ्यागतांक धन्यवाद. क्वालिटी नीड्स नो इंट्रोडक्शन, इट स्पीक्स फॉर इटसेल्फ म्हणले म्हणकीची आमगेले आयचे कार्यक्रमाचे अभ्यागत जावन आशिल्ले तसले सर्वाले परिचय सभेक करका म्हणगेनू युवसेवा वाहिनी अध्यक्ष जाल तसले प्रसाद विष्णू नायक हांगे लेगी विनंती करता. श्री मुख्य प्राणांतर्गत श्री लक्ष्मी व्यंकटेशाक आणि स्थानिक देव चित्रिगी श्री मूड गणपती जटका नाग इत्यादी पंचेष्ट देवतांक भक्तिपूर्वक नमन अर्पण करता. परमपूज्य गुरुवर्य श्री श्री श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामीले स्मरण करून स्वागताचे 2 उतर उलयता. आज हे कार्यक्रमाचे मुखेल सोयर जावन मंगळूर दक्षिण विधानसभा क्षेत्राचे जनप्रिय शासक माननीय श्री वेदव्यास कामत माम हांणी येवचे आशिल्ले कारणांतर आज मंगळूरांतू चीफ मिनिस्टराल प्रोग्राम फिक्स आशिल्ले देखून तांणी येवचें जालें ना. जाल्यार तांणी आमकां संदेश दिले की मुखालचे दिवसांतू आमी आपेल तेन्ना मुद्दाम आमी येताची म्हूण सांगून आमकां तांणी फोन करून संदेश दिल्लो आसा. तशी कुमटाचे श्री व्यंकटरमण देवस्थानाचे वहिवाटी मोक्तेश्वर श्री वसुदेव प्रभू हांणी उपस्थित आसाची हांक बी आत्मीय स्वागत सुस्वागत. हांका पुष्प समर्पण करका म्हणगेनू युवसेवा वाहिनी सदस्य जाल्ले पुरुषोत्तम गोविंद नायक हांगे लेगी विनंती करता. आज मूलतः कुमटाचे
हाली धारवाडांतू वास्तव्य करते आशिल्ले प्रसक्त धारवाड SDM मेडिकल युनिव्हर्सिटीचे फायनान्स ऑफिसर जावन आशिल्ले श्री वेंकटराय गोविंद प्रभू मामाक आनी तांगेले कुटुंब वर्ग उपस्थित आसा. तांकां अभिमानाचे स्वागत सुस्वागत. तांकां हे वेदिकेर सन्मान जावचे आसा. आमगेली विनंती मान्य करून तांणी हांगा आयिल्ले बदल हांव आभार व्यक्त करता. आमगेले आमंत्रण मान्य करून आयिल्ले स्थळीय मुक्तेश्वर मंडळी व्यंकटरमण देवस्थान मुक्तेश्वर मंडळीक स्थळीय सर्व देवालयाचे अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांक वरमहालक्ष्मी व्रत समिती सदस्यांक पदाधिकाऱ्यांक समाजाचे बंधू भगिन्यांक चेडवांक युवाहिनीचे पूर्व अध्यक्षांक आणि यूथ ऑफ JSB टिमाक युवसेवा वाहिनी कार्यकारी मंडळी वतीन प्रीतीपूर्वक स्वागत सुस्वागत करता. धन्यवाद. क्लप्त समयांतू संक्षिप्त जावंगेनू स्वागत केले तसले प्रसाद विष्णू नायक हांका कार्यक्रमाक स्वागत करताची तांकां धन्यवाद. एंटोनियो ब्राउन सांगताची द जर्नी इज नेवर एंडिंग. देर इज ऑलवेज गोइंग टू बी ग्रोथ इम्प्रूवमेंट अँड एडवर्सिटी. यू जस्ट हॅव टू टेक इट ऑल अँड डू वॉट्स राईट अँड कंटिन्यू टू ग्रो अँड कंटिन्यू टू लिव इन द मोमेंट. एक संस्थ चलका म्हळ्यार अनेक लोकांले परिश्रमान चलता. समाजाक उपयोग जावं तसले अनेक कार्यक्रम मुखांतर नामांकित जल्ल संस्था गौड सारस्वत ब्राह्मण समाज युवसेवा वाहिनी कुमटा. उत्तर कन्नड जिल्ह्यांतू प्रथम जल्ल ही संस्था गेल्ले 1 वर्षांतू कसकसन कार्यक्रम केले. ताजे बदल जमील सर्वांक परिचय कोरनो दिवका म्हूण घेनू युवसेवा वाहिनी सदस्य जाल तसले कुमार कार्तिक शानबाग हांका विनंती करता. ಶ್ರೀ ಮುಖ್ಯ ಪ್ರಾಣಾಂತರ್ಗತ ಶ್ರೀ लक्ष्मी व्यंकटेशालय सन्निधानांतू नमन अर्पण करून हे शुभकृतनाम संवत्सराचे युवसेवा वाहिनीचे हे वर्षाचे कार्यक्रमाचे संक्षिप्त वरदी प्रस्तुत करच्याक संतोष जाता. तारीख 2 एप्रिल 2022 चैत्र शुद्ध प्रतिपदा युगादीचे दिवस श्री मुकुंद शानबाग वल्ली गद्दे गौरवाध्यक्ष जावनो, श्री प्रसाद विष्णू नायक अध्यक्ष जावनो, श्री अजित रत्नाकर शानबाग उपाध्यक्ष जावनो, श्री विराज विनोद बाळेरी उपाध्यक्ष जावनो, श्री चिन्मय रामकृष्ण कामत कार्यदर्शी जावनो, श्री पुरुषोत्तम गोविंद नायक सहकार्यदर्शी जावनो, श्री सुनील प्रकाश बाळगी कोषाध्यक्ष जावनो आणि 30 सदस्याले नूतन कार्यकारी मंडळी जबाबदारी वहिसून घेतले. चैत्र शुद्ध प्रतिपदेक युगादी उत्सव समितीनं आयोजन केलेले युगादी उत्सव कार्यक्रमांतू आमगेले समाजा वतीनं स्तब्धचित्र प्रायोजकता करून भाग घेतिले असा. श्रीमठांतू चैत्र आणि वैशाख मासांतू चलचे अनेकानेक उत्सवांत अमितोत्साहानं भाग घेतले म्हणच्याक अतीव संतोष जाता. तारीख 21 जून 2022 मंगळवार विश्वयोग दिनाचरणे श्री मठाचे परिसरांतू आयोजन केलेले असा. जुलै 9, 10 आणि 11 तारीखेक वृंदावनस्थ श्री श्रीमद विद्याधिराज तीर्थ स्वाम्याले प्रथम पुण्यतिथी महोत्सवांतू गुरुवर्याले आदेशप्रमाणे 30 लोक स्वयंसेवक जावन त्यांचे आयोजना समितीनं दिलेली जबाबदारी श्रद्धेनं परिपालना केलेली असा. विद्यमान गुरुवर्य श्री श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वाम्यानं हे संवत्सराचे चातुर्मास व्रताचरणे श्री शांतेरी कामाक्षी देवस्थान परिसरांतू अनुग्रह केले. जुलै 16 पूर्वप्रवेश, जुलै 20 तारीखेक चातुर्मास ग्रहण करून सप्टेंबर 10 तारीखेक परिसमाप्ती केले. नंतर तारीख 10 नोव्हेंबर 2022 वरेक कुमटेंतू वास्तव्य मुखार सोरून सुमार 115 दिवस हे वास्तव्य कुमटाक अनुग्रह जाले. हे कालावधींतू लक्षोपलक्ष मठाचे शिष्य भक्तगण कुळावी गण्यातिगण्य सज्जन स्वाम्याले दर्शन भाग्य घेऊन पावन जाले. हे सर्व लोकांक उठोपचार आतिथ्य व्यवस्था करच्याक चातुर्मास व्रत समितीनं दिलेल्या जबाबदारी निष्ठेनं आमगेले युवसेवा वाहिनीचे सर्व सदस्यानं केलेले असा. तशी सेवा वाहिनी वतीनं सप्टेंबर 5 तारखेक भिक्षा सेवा आणि श्री गुरु पाद्यपूजा सेवा स्वाम्याले चरणांतू अर्पण केलेला असा. ऑगस्ट 15 भारताचे स्वातंत्र्योत्सवाचे अमृत महोत्सव निमित्त चातुर्मास व्रत समिती वर्षी मेळणो अभूतपूर्व बाईक रॅली आयोजन केलेले.
वर्षं प्रति वृंदावनस्थ गुरुवर्य श्री श्रीमद् विद्याधिराज तीर्थस्वाम्याले जन्मदिनोत्सव प्रयुक्त प्रतिभा पुरस्कार कार्यक्रम सप्टेंबर 11 तारीखेक श्री वेंकटरमण देवस्थानांतू गोकर्ण पर्तगाळी जीवोत्त मठाधीश श्रीमद विद्याधीश तीर्थ श्रीपाद वडेर स्वामीजी दिव्य उपस्थितींतू आयोजन जालें. सुमार 30 चेडूवान पुरस्कार स्वीकार केलो. तशी 40 चेडूवांक ह्या वेदिकेर शिष्यवेतन वितरणा केले. ह्याची वेदिकेरी पवर लिफ्टिंग स्पर्धेंतू राष्ट्रमट्टांटू आಯ್ಕೆ जावन कॉमनवेल्थ चॅम्पियनशिपक भारताचे प्रतिनिधी जावन आಯ್ಕೆ जाल्ले वेळारी श्रीयुत वेंकटेश प्रभू परमपूज्य गुरुवर्याले अमृत हस्तान सन्मान प्रदान केलेले आसा. ह्या प्रतिभा पुरस्कार निमित्त प्राथमिक आणि प्रौढशाला चेडूवा खातीर चित्रकला स्पर्धा आणि इजू स्पर्धा विविध विभागवारू आयोजन केले. इजू स्पर्धा ह्याची विष्णू तीर्थाचे तळ्यांतू व्यवस्थित जावन आयोजन जाल्ले म्हणच्याक खुशी जाता. युवा वाहिनी वतीनं प्रतिवर्ष चलचे गणहोम आणि रंगपूजा सप्टेंबर 7 तारखेक आयोजन केले आणि दुर्गा नमस्कारू नवरात्री आजी 25 डिसेंबर 2022 हे विष्णू तीर्थ आवारांतू वार्षिक स्नेहकूट वैशिष्ट्यपूर्ण जावन आयोजन जाल्या. मंगळूरू दक्षिण विधान अशी अनेकानेक लोकांक विशेष जावन गौड सारस्वत ब्राह्मण समाजाचे लोकांक अनेका रितींतू सहाय सहकार दिलेले ते बदल परमपूज्य विद्याधिराज स्वाम्यालेगी विजी प्रभू म्हणल्यारी व्हेरी गुड प्रभू म्हणून घेतिले ची साक्षी. आज बी प्रभू मामाले नाव घेवन प्रथम प्राशस्त्यारी गुणमट्टाचे आरोग्य सेवा धारवाड SDM आस्पत्रेंतू कुमटा हुब्बಳ್ಳಿ धारवाडाचे समाज बांधव घेतर आसाची म्हणल्यारी अतिशयोक्ती जायना. विद्या विवादाय धनमदाय शक्ति परेशां परिदीडनाय खलस्य साधोर विपरीतमेतम ज्ञानाय दानाय च रक्षणाय मळिले सुभाषिताचे प्रमाणे प्रभू मामान विद्या ज्ञान प्रसाराक दुड्डू दान करच्याक अधिकार सहाय करच्याक उपयोग केलेला आसा. वचनशील जावन आशिल्ले तुम्ही श्री श्री श्रीमद विद्याधिराज तीर्थ स्वाम्याले परम शिष्योत्तम जावन पर्तगाळी केंद्र कमिटी सदस्य आणि सल्लागार जावन विविधोद्देशित कार्याक तनु मन धन सहकार दिल्या. अमरगोळ विद्यार्थी निलय स्थापना हुब्बಳ್ಳಿ चातुर्मास संघटना धारवाड स्वसमाजाचे अध्यक्ष जाऊन तुम्ही सेवा केलेले अविस्मरणीय. कुमटा श्री वेंकटरमण देवस्थान, श्री महालसा नारायण देवस्थान, श्री शांतिका परमेश्वरी देवस्थान, श्री कामाक्षी देवस्थान, हेरवट्टा आणि कागल देवकीकृष्ण देवस्थान, स्थळीय संघ संस्था आणि शिक्षण संस्थेक दान धर्माचरण करत यशोदाबाई चॅरिटेबल ट्रस्ट स्थापना करून अनेकानेक अर्ह कुमटा आणि धारवाडाचे चेडूवांक शिष्यवेतन वितरण केलेले स्तुत्यार्ह विचार. हे सर्व विषयाचे अध्ययन करून तारीख 7 एप्रिल 2018 इस्वींतू परमपूज्य विद्याधिराज स्वाम्याले अमृत हस्तेन जीवोत्तम पुरस्कार आशीर्वाद स्वीकारले. आम्ही सर्व कुमटेकारांक हर्ष सहित चारित्रार्ह दिवस. पैरी बग्गोणाचे उत्तर कन्नड ब्लड बँकाक रक्त घटक वर्गीकरण यंत्रोपकरण स्थापनेक बी प्रमुख योगदान दिलेलं आसा. कुमटे हेरवट्टेचे धर्मपत्नी शांताबाई आणि द्विपुत्र गोविंद आणि अनंत सहित सुन्न नात्राबर्षी अविभक्त कुटुंबाचे यजमान जावन परमपूज्य गुरुवर्याले दिव्य सानिध्यांतू षष्टाब्दी ऐंद्रिय शांती संपन्न करून घेतले तुम्ही धन्य अभिवंदनीय. विजी प्रभू माम तुमगेले अनुभवयुक्त मार्गदर्शन आमगेले युव जनांगाक नित्य निरंतर प्राप्त जावं. तुमका आणि तुमगेले कुटुंब वर्गाक सदृढ आयुरारोग्य मानसिक शांती लभ्य जावन चिरकालपर्यंत जीवन यशोगाथा प्रफुल्लित जावन उरो म्हणून हे शुभ प्रसंगांतू श्री मुख्य प्राणांतर्गत श्री लक्ष्मी वेंकटेश श्री मूढगणपती तशी श्री श्री श्रीमद विद्याधीश तीर्थ श्रीपाद वडेर स्वाम्याले दिव्य सन्निधींतू तदैक चित्तान प्रार्थना करत हे स्नेहकूटाचे शुभावसारांतू स्वसमाजाचे समस्त बंधू भगिन्याले सम्मुखांतू आजी शुभकृत नाव संवत्सर पुष्य शुद्ध तृतीया रविवार तारीख
25 डिसेंबर 2022 हे शुभ दिवसांतू हो सन्मान आम्ही तुमका अर्पण करताची. शतम जीवा शरदो वर्धमान जीवेतु शरदम शतः. कुंद बाबू शानबाग वल्लीगद्दे गौरवाध्यक्ष, प्रसाद विष्णू नाईक अध्यक्ष, गौड सारस्वत ब्राह्मण समाज युवा सेवा वाहिनी रजिस्टर्ड कुमटा उत्तर कन्नड. विजी प्रभू मामा का सन्मान करत असताना सर्वांना चप्पाळे मार्गेनो एक गौरव समर्पण कर का म्हणगेनो विनंती. हे एक सन्मान झाल्यानंतर युवसेवा वाहिनी सर्व कार्यकारी मंडळी सदस्यालय एक ग्रुप फोटो असा दैकोरून सर्व वेदिकेला येऊ का म्हणगेनो विनंती. युवसेवा वाहिनी कार्यकारी मंडळीचे सर्व सदस्य वेदिकेला येऊ का म्हणगेनो विनंती. जमिले सर्व समाज बांधवांक उद्देश कोरनु दोन उत्र उलोका म्हणू हांव विजी प्रभू माम हांगेल्यागी विनंती करता. आमगेले हे कार्यक्रमाक कुमटाचे तहसीलदार जाल तसले आमगेले समाजात जाल तसले विवेक शेणवी माम हांनी आयिल्ले आसाची हांक वरकी हे कार्यक्रमाक आमी स्वागत करता आसाची. प्रप्रथम जावन आमगेले स्थानिक देव लक्ष्मी व्यंकटेश तशी प्राणांकर्त हनुमंतू हांगा मूड गणपती ಒಟ್ಟು आनीक अम्मा देव शांतिका परमेश्वरी. भांगरा पदक तशी पॉवर लिफ्टिंग विभागांतू भांगरा पदक आणि M1 कॅटेगरींतू स्ट्रॉंग मॅन ऑफ द चॅम्पियनशीप बिरुद घेतिल्लें आसा. हे आमगेल समाजाक तशी आमगेल कुमटा गांवाक अंतरराष्ट्रीय मट्टांतू कीर्ती पताके हाडिल्ले आसा. अशीच भविष्यांतू आनीक उन्नत साधन करो म्हणून सांगून आमी देवालेक मागताची. धन्यवाद. हांका युववाहिनी सेवा तर्फीन युवसेवा वाहिनी तर्फीन सन्मान कर का म्हणगेनू वेदिकेर आशिल्ल्या सर्व गण्यांक विनंती करता. Tadim, targadum, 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 targadum. Tadim, takitadim.
आमका वरमहालक्ष्मी व्रत समिती वतीन वरकीची एक सान सन्मान दवरला असा त्या चलोसून दिवका म्हणून वरमा अनेक एक साधकी म्हळ्यार कामाक्षी रमेश बाळगी हिणवर्की ವೇದಿಕೆಯ येवका म्हणगेनु विनंती. कामाक्षी रमेश बाळगी आता मुखालचे सन्मानिते दिवंगत रमेश वासुदेव बाळगी आणि रम्या रमेश बाळगी सुपुत्री जाल्ले कामाक्षी रमेश बाळगी हिने हिगेर प्राथमिक शिक्षण कुमटाचे गिफ्ट प्रायमरी स्कुलांतू तशी MHPS गुडगार गल्ली शाळेंत कोणू प्रौढ शिक्षण गिफ्ट गर्ल्स हायस्कुलांतू 95.36% श्रेयांक घेवन उत्तीर्ण जाल्ले आसा. ताजे नंतर एग्रीकल्चर डिप्लोमा 2 वर्ष धारवाड युनिव्हर्सिटीन कोण 92.9% श्रेयांक घेवन उत्तीर्ण जाल्ले आसा. कर्नाटका स्टेट एग्रीकल्चरल युनिव्हर्सिटी कडचे एग्रीकल्चरल CET एग्जामिनेशनांतू राज्याक प्रथम स्थान घेवन कॉलेज ऑफ एग्रीकल्चर GKVK बेंगळुरांतू प्रवेश घेतिल्लो आसा. हिगेले भविष्य उज्ज्वल जावं म्हणून आम्ही युवा सेवा वाहिनी आणि श्री वरमहालक्ष्मी व्रत समिती देवालेग आणि श्री गुरुचरणी प्रार्थना करतात. हंका सन्मान करका म्हणगेनु युवसेवा वाहिनी सर्व सदस्य वेदिकेर उपस्थित आशिल्ले सर्व लोकां लेगी विनंती करता. हांका वरमहालक्ष्मी व्रत समितीन वरकी एक सान सन्मान दवरला आसा. त्या करका म्हणगेन वरमहालक्ष्मी व्रत समिती पदाधिकाऱ्यांक नगद रूपान चेडूवा खातीर तांणी दिल्लो आसा. असल दानी आमगेल समाजा उरचे आमकां एक मुकुटप्राय म्हणच्याक हे संदर्भार खुशी जाता. तिगेलो तिणे हे वर्स जो केल्ले अचिवमेंट आसा हे अप्रतिम अचिवमेंट म्हणून म्हाका दिसता. कितके म्हळ्यार हेच वर्स तिगेलो बापूस अंतरला. तो आमगेले हॉस्पिटल SDM हॉस्पिटलाचे चलता ताका वांचून घेवचे बदल मस्त शतप्रयत्न केले तकीची आमी सक्सेसफूल जाल ना. तेन्ना बी ती एज्युकेशना बद्दल तिगेले एक प्रतिभा पळोवन आतां पयली 3-5 साल भितर ती रँक फर्स्ट रँक टू दी CET ती लेटरल एंट्री म्हणटा आमी डिप्लोमा जावन एग्रीकल्चर BSc करच्याक तिणें बेंगळूर आमगेली युनिव्हर्सिटी बेंगळूर युनिव्हर्सिटी भितर तिका एग्रीकल्चर युनिव्हर्सिटी हेब्बाळ थंय तिका एडमिशन मेळ्ळें आसा. तेन्ना तिका हॉस्टेल्स की हें की पुरा मस्त मदत ह्या बदल तिगेलो अंकल मानतू पुरा कणच्या हें की एक 10-25 रुपये तिगेले मेन म्हळ्यार आतां हॉस्टेल फीस एवरी मंथ तिका सादारण 8 ते 9 हजार रुपये बेंगळुरा भितर हॉस्टेल फीस जावका. ताजे भायर प्रति सेमिस्टर प्रति वर्साक ताका सादारण 29 ರಿಂದ 30 ಸಾವಿರ रुपये तिणें प्रति वर्स 4 वर्सां कोर्साक 3 वर्सां कोर्साक भरका. तशें आसतना तांगेले फायनान्शियल पोजिशन जर पळयल्यार वैयक्तीक आर्थीक परिस्थिती पळयल्यार तांकां जेवणा वरें ना. तो एक दिरू शानबाग हांगेले तागेलो महांतू कसं एक चिल्लर काम करत आसा. त्यामुळे बद्दल अगदी वायट आर्थीक दृश्टीन अति केट्ट परिस्थिती तांचे भितर आसा. आनी म्हगे लेखाक हांवें ताका मानतुले सांगिल्लें आसा
हांव 15,000 रुपये अनावन्स करत आसा तिका सांगतो म्हगेले पांच ऑलरेडी दिल्ल्या घुमटे तरा भितर हांव तिका सांगेला हाका पावून आनी मुखार बी तिका सांगेलें आसा तेंच्यार कडल्यान स्कॉलरशिपाचे प्रयत्न कर न्हू तुगेले कोर्स कंप्लीट जावं पासून समाज तुगेले फाटी आसा तुमकां काही भिवचा ना म्हणून सांगिल्लें आसा आनी तुमी बी इतरेतर समाज बांधवाक असले रत्न ही पुरा शैक्षणिक ಕ್ಷೇತ್ರದ ರತ್ನಗಳು ಅಂಕ ತುಮ್ಮಿ ಉಂಟು फाटी बेलार राबून उदार हस्तದಿಂದ धन सहाय दिवका म्हणून हांव तुमगेले पुरा लोकांले अपील करता नमस्कार एक सन्मान पळोवंक न्हू प्रेरीत जावंक न्हू तिका धनसहाय केले तसले विजय प्रभू माम हांकां युवसेवा वाहिनी तर्फीन धन्यवाद. कार्यक्रम म्हणल्या नंतर अभ्यागताले पात्र मुख्य जावन उरता. आयचे अभ्यागत जाले तसले श्री वेंकटरमण देव कुमटाचे मुक्तेसर जाले तसले श्री वसुदेव यशवंत प्रभू हांणी सभे उद्देशून एक 2 उत्तर उलोवका म्हणून विनंती. कल्याणात् बुधगात्राय कामितात् प्रदायिने श्रीमद् वेंकटनाथाय श्रीनिवासाय ते नमः. प्रथमतः मिगेल कुल्यवाक वंदन करत श्री मिगेल इष्टदेव श्री लक्ष्मी वेंकटेशाक वंदन करत ग्रामदेवी शांतिका परमेश्वरी देवाक वंदन करत तसे आराध्य देव आमगेले मठाचे आडळीत आमी आशिल्लो श्री मुरगणपती देवाक नमन करत तशी वृंदावनस्थ श्री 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 विद्याजीराज स्वाम्या चरणा वंदन करत तशी विद्यमान विद्याधीश स्वाम्या चरणा वंदन करत आज आमगेले युवा सेवा वाहिनी तर्फीन वेंकटराय बाबूजीक नमन करत आयिल्ले ಒಟ್ಟು लोकांक नमन करत हांव एक मठाचे 10 जाणां तर्फीन हांव एक 2 उत्तर उलोवचो प्रयत्न करता. जाल्यार 1997 इसवी भितर आमगेले मठा भितर फस्ट युवा सेवा वाहिनी फॉर्म जाली. ती फॉर्म करची उद्देश कसो की म्हळ्यार 93 आमी आमगे चातुर्मास आसा मठांत त्या कन्सर्सून त्या टायमार आमगेले पांडुरंगणान आनीक रामराय कामत सिंडिकेट बँक मॅनेजर तशीच शेषगिरी शानबाग तशी आमगेले थोडेशे गांवचे लोकांना मेळून घेवन आमगेले युवा सेवा वाहिनी मठा भितर 92 फॉर्म केली. 92 फॉर्म केली म्हणजे 93 आमी आमगे चातुर्मास प्रारंभ जालो. चातुर्मास प्रारंभ जाल्या टायमार आमगेले युवा सेवा वाहिनीन इतले शताय गताय प्रयत्न करून खंयचे रितीन आमगे चातुर्मासाक कसलेय तोंद ह्या नाशिना प्रत्येक दृश्टीन तांणी सहाय सहकार दिवन चातुर्मासू आमगेलो बरेची देवाला अनुग्रहान आनी आमगेले स्वाम्याला आशिर्वादान समाजाच्या वट्टोकाल सहाय सहकारान बरे रितीन घडोवन येतलो. आमी युवा सेवा वाहिनी केल्ले पळोवन तशींच आमगेले येल्ले युवा सेवा वाहिनी केले म्हळ्यार होन्नावर आमी तशींच ताजे नंतर ಒಟ್ಟು गांवां तरी चातुर्मास हे युवा सेवा वाहिनी फॉर्म जाहीर केली. ते टायमार 93 आमी तरी परत आमगेले स्वाम्याल उपस्थिती भितर वरमहालक्ष्मी समिती बी एक हें केली स्वाम्याले अमृतस्थान आमी फॉर्म केली ती अशी दोनीची आमगेले मठा भितर 93 आमी तरी चातुर्मासा लागून युवा सेवा वाहिनी आनी वरमहालक्ष्मी वता समिती ही दोनीची फॉर्म जाली. ही युवा सेवा वाहिनी ज्यो आसा कशी आमगेले मठा भितर जावं आमगे समाजा भितर जावं आमगेले खंयचे एक देवस्थानान जावं कसलेय कार्यक्रम जर जाल्यार ते वचून तांगेले कसले कर्तव्य आसा त्या प्रकार ಒಟ್ಟು लोकांक करून येता आसात. तशी आमगे वरमहालक्ष्मी व्रत बी बरेंची म्हळ्यार काल 2017 भितर आमगेले मठा भितर अतिवृष्टी जाल्लो त्या टायमार युवा सेवा वाहिनीन कितलें काम केलें तितलेंच आमगे वरमहालक्ष्मी व्रताच्यान ಒಟ್ಟು लोकांनी बरें काम केलें. अशीं जी तातूंत भितर हांव 2022 भितर आमगेले कुमटे भितर सांत्रगामाई देवस्थाना भितर चातुर्मास जाल्लो हो ಒಟ್ಟು लोकांक आमकां पुरा ಒಟ್ಟು लोकांक गुर्त आशिल्लो त्या टायमार जालें की आमगे युवा सेवा वाहिनीन तांगेले जिवाकिंता भायर
जो तांकां कसकस ड्युटी दिल्ली आसा खंयच्यान दिवसाक ती ड्युटी तांणी बी वय आमगे वरमहालक्ष्मी व्रता समितीचेर वय तशी केल्ली आसा अशींची आमगे वरमहालक्ष्मी व्रत समिती जावं आमगे युवा सवायन जावं अशी प्रत्येक कार्यक्रमाक जो तांगेले खंयचे रितीन हें कानायचें वर्सा कित्या वर्ष बरे रितीन करता आनी लोकांक तांकां आयुश्य आरोग्य दिवन देवाला अनुग्रहान स्वाम्याल आशिर्वाद अशी हाजे चिंताची विशेष आमगे कार्यक्रम जावका म्हणून आमगे देवा लागीं विनंती करत बेगीन उतराचे 2 उतरां समाप्त करता श्री श्री श्रीमद विद्याजी राज स्वामी महाराज की श्री श्री श्रीमद विद्याजी श्री स्वामी महाराज की संक्षिप्त जावंगे न्हू अभ्यागत वक्तव्य केलें तसले वसुदेव यशवंत प्रभू मोक्तेसर श्री वेंकटरमण देव कुमटा हांकां धन्यवाद. कार्यक्रम एक करका म्हळ्यार ते सुलभाच काम न्ही सर्वाल सहकारू देवाल आशिर्वादू अशी दोन्ना आसल्यार मात्र खंयचे एक कार्यक्रम सफल जाता. हे कार्यक्रमाक प्रत्यक्ष आनी परोक्ष सहकार दिल्ले सर्वांक नमन करून वंदनार्पण करता म्हणून हांव युवसेवा वाहिनी गौरवाध्यक्ष जाल तसले श्री मुकुंद बाबू शानबाग वल्ली गद्दे हांगे लागीं विनंती करता. हरि ओम. इडी भूमंडला अधिपती हांव नाशिल्लो तशीची हे क्षेत्राक अधिपती हांव नाशिल्लो आमगेलो मुख्य प्राणांतर्गत श्री लक्ष्मी व्यंकटेशा देवा नमन करत तशीची स्थानिक देवता श्री महागणपती नमन करत आमगे परम पूजनीय स्वाम्या बी चरण कमलಗಳಿಗೆ नमिಸುತ್ತಾ एक वंदनार्पणे कार्यक्रम करच्याक अपेक्षा करता. हे इतलोड कार्यक्रमाक अरेंजमेंट कर केल्यार प्रप्रथम जावंगे न्हू दुड्ड जावका ते दुड्ड जाव केल्यार आमकां दानी जावकाची हे दानी आमकां हे कार्यक्रमाक मस्त लोकांन एक दुडवाचे सहाय केल्लो आसा तांकां प्रति एकल्यांक आमगेले युवा सेवा वाहिनी वतीन अनंत अनंत धन्यवाद आनी सहस्र सहस्र नमन तांकां. तशीच हे कार्यक्रमात तुम्ही आयल्यार मात्र हे कार्यक्रम एक यशस्वी येता. तुम्ही बी येवंक न्हू ह्या कार्यक्रमाक इतले वेळ सहकार दिल्लो आसा हाजी खातीर बी आमगेले युवा सेवा वाहिनी वतीन समस्त आमगेले कुमटा जनता GSP समाजाचे प्रति एकल बांधवांक तशी भगिन्यांक आमगेले अनंत अनंत धन्यवाद. तशीच आयचे दिवस आमी एक सन्मान कार्यक्रमाक श्रीयत विजी प्रभांक आपेल टायमार हांणी येवंक न्हू हांगा एक सन्मान स्वीकार करून आमगे समाजाक बी एक मार्गदर्शन योग्य दिल्लो आसा हाजे खातीर हांकां बी एक अनंत अनंत धन्यवाद. तशीच आयचे दिवसा डेकोरेशन जेवणाक आयदन दिल्ले विठ्ठल नायक बाड हाकबीचे आमगेले अनंत अनंत धन्यवाद. तशीच हे साऊंड सिस्टम एकदम क्लियर साऊंड सिस्टम चंद रितीन दिल्ले आमगेलो कुमटाचो श्रीयत बाळू नायक हाकबीचे आमगे GSP युवा सेवा वाहिनी वतीन अनंत अनंत धन्यवाद. तशीच आयच्या दिवसाक तुमकां आयल प्रति एकल्यांक तावड आयल तशीच च्या आनी चटंबडे आत्तां वापस घर वच केलें जेवण दिल्ले राधाकृष्ण किणी हांगेले तंडाक तयार केल्ले राधाकृष्ण किणी आनी हांगेले तंडाक आमगेले अनंत अनंत धन्यवाद. आनीक हे कार्यक्रमाक परोक्ष नाव्या अपरोक्ष प्रति एकल्यांनी सहाय केल्लो आसा तांकां बी आमगेले अनंत अनंत धन्यवाद. इतलें सांगून वंदनार्पणे कार्यक्रम एंड करता. हरि ओम. संगच्छद्वं संवदद्वं संवो मनासी जानताम म्हणलें म्हणकी इडी समाजाचे सहकारान एक कार्यक्रम यशस्वी जाता. मठादेवू व्यंकटेशाल आशीर्वादू आमगे वयर सदा सर्वदा उरो म्हूण प्रार्थना करता हे कार्यक्रम आमी मुक्ताय करता आसाची. कार्यक्रमाचे अंतिम घट्ट जावन आज रक्तदान केल्ले दान्यांक एक सन्मानपत्र तांणी एक ब्लड बँकाच्यान दिल्लें एक प्रमाणपत्र आमी वितरण करता आसाची हांव नांव आपयता. दय करून बेगी बेगी येवका. आनीक ऑलरेडी आमकां वेळ जाल्लो आसा. कुडले आमगेले छद्मवेश स्पर्धे प्रारंभ जाता. छद्मवेशा स्पर्ध्यान सर्वान रेडी उरका म्हूण घेवन विनंती. प्रथम विराज विनोद बाळेरी, श्री गणेश आर नायक, सचिन आर नायक, राजश्री आर कामत, अजित रामचंद्र पै, संतोष अनंत पै, दामोदर M पै,
विनीत एन शानबाग अंतू कोणे असलेली वेदिकेर येवंगेनो प्रमाणपत्र घेवका म्हणून विनंती. तुम्ही केल्ले काम होड एक ब्लड पॅकेटान 4 लोकांक जीव वांचाक ब्लड बँक प्रयत्न करता असा. विनीत एन शानबाग, के रामकृष्ण नायक, विनायक जी शानबाग, राघवेंद्र दामोदर शेणै, रचिता भुजले, चेतन विष्णू शानबाग, दीपक आर किणी, प्रथम एन शानबाग, अक्षय नागेश नायक, विकास वी बाळेरी, सौरभ एस शानबाग हांक सर्वांक समाजातर्फीन अनेक युवसेवा वाहिनी तर्फीन अनंत अनंत धन्यवाद. तुम्ही चप्पाळे मार्चे ಮೂಲಕ हन्नी केल्ले एक श्रेष्ठ दानाक प्रोत्साह करका म्हणून विनंती. छद्मवेश स्पर्धेचे जड्ज जल्तसले जया मिस आणि निर्मला मॅडम हन्नी तांगेले एक जज्जाले आसन ग्रहण करका म्हणून विनंती. हे छद्मवेश कार्यक्रम जाल्यानंतर कल्चरल इव्हेंट प्रोग्राम सुरू जातले. कोंकण एज्युकेशन ट्रस्टाचे बालमंदिराले चेडूवाले एक कार्यक्रमाच कोण कोण आसाची तांणी स्टेजा मागशी येवन तांगेली तयारी प्रारंभ करका म्हणून विनंती. ऑलरेडी वेळ जाल्लो आसा, दयकोर न्हू बेगी बेगी येवका म्हणून विनंती. तावळ वाचिल नंतर अनेक दान केल्लो आसा. श्री विनोद नागेश बाळेरी, श्री विनायक लक्ष्मीनारायण शानबाग बाळेरी, केनरा सारस्वत सौहार्द क्रेडिट लिमिटेड, NKGSB बँक, कामत प्लस, दासप्पा सदानंद शानबाग, प्रमोद तुळशीदास प्रभू, डॉक्टर MV मुडलगिरी, चंद्रकांत M शानबाग, शक्ती आईस्क्रीम, डॉक्टर VM पै, सतीश L नायक, मेसस DM भट्ट, मेसस मारुति S शानबाग, त्रिविक्रम बाबा पै, सुनील सुरेश प्रभू, अजित रत्नाकर शानबाग, रघुवीर वामन नायक, श्याम H बडाल, प्रमिळा नारायण प्रभू आणि विशेष जावन वैकुंठवासी जयश्री केशव कामत हांगेले स्मरणार्थ श्रीमती वनिता शिरीष नायक हांनी दवरिले मूलधनान आयचे खेळाचे विजेतांक बहुमान प्रायोजकता केल्लो आसा. हे एक कार्यक्रमाक धनरूपान वस्तुरूपान करता आमगेल सभा कार्यक्रम आम्ही मुक्ताय करता आसाची. आज रक्तदान कार्यक्रम हांगा जाल्लो आसा. हे रोटरी क्लब ब्लड बँक जो आसा थंय एक म्हयन्या पय एक 2 म्हयन्या पयलीं धरून एक नवीन इन्स्ट्रुमेंट थंय घालून आसा. तें कसलें की म्हळ्यार प्लेटलेट ब्लड. हे प्लेटलेट ब्लड तयार करपाक जाल्यार एक बाटली एक 10 बाटली 4 बाटली ब्लडान एक बाटली तयार जाता. डेंगू नाल्यार लिवर डिसीज असं सिरियस डिसीज जाले तवळी तांगेलें प्लेटलेट काउंट कमी जाता. तेंचो मनुष्य मरण आनी जिवना मध्य हलवत उरता. तसल परिस्थिती भितर हें प्लेटलेट कितें काम करता म्हळ्यार तागेले आनी परत एक 10,000 वयर आयले की तो मरणशय्यार अर्धार आसा म्हणून आमी लेख घालतात आस्पत्रे भितर. ताका आनी सादारण मनशाला 3 लाख उरका. 3 लाखा पासून हाडका जाल्यार एक मस्त एक प्रयत्न करचा पडटा. तशें कुमटा भितर इडी उत्तर कन्नड जिल्ह्याक प्रथम हें. आनी हें दिनेश R नायक DRN इन्फ्रास्ट्रक्चर हुबली हांगा तांगेलें एक रिसॉर्ट प्रोजेक्ट बी आसा. ताणें एक व्हड मन करून सादारण 16 लाख रुपये खर्च करून तें दिल्लें आसा. हें दिल्ली हें एक मशीन. हें मशीन कार्यरुपा येवन लोकांक उपयोग जावका म्हळ्यार आतां कशें युवजनांक मुखार येवन ब्लड दिल्यां की ते ब्लड त्या नमुनो दिवका. सादा ब्लड एक 1 to 1 बॉटल दिवची न्ही. एक बॉटल दिले लोणी काडल्या वरात तुमकां लोणी घरा भितर करता जाल्यार कितले दुदा ताक जावका तशी त्या प्रोसेस जावका ताका. आनी ते
ताका सेल्फ लाईफ 15 दिवस की 16 दिवस तितले भितर उपयोग जाण्याचे ते भायर काडून उडोवचे लोणी कशी कुसतकी तशी कुसून वता त्यामुळे बदल आणि जास्तीत जास्त लोकांनी हे ब्लड बँका सहकार दिवन आम्ही कुमटाच्यान भायर लोकांक दिले अशें हे नमुने कीर्ती कुमटा लेखान हाडका म्हणून म्हगेली कळकळी विनंती तेन्ना हे ब्लड बँकान कुमटेन कुमटा लोकांन आमगेले जातीच्यान घालिल्लो उपयोग आमगेले एक समाजा इतले न्ही इतर समाजा लोकांवर एक जो रोग येताची तांकां एक जीवदान आमी दिल्ल्यावर जाता म्हणून हांव सांगता इच्छा पावता अनेक एक घोषणा कामाक्षी बाळगी हिक्का CA रवी कामत माम हांनी 10,000 रुपयाचे नगदू प्रोत्साह धन एक हे संदर्भारी घोषण केल्लो आसा हे नैशीची समाजाच आनी कोणे तिका एक आर्थीक जावन सहाय करचे असल्यार मुखार येवका म्हणून हे संदर्भार वरकी आमी प्रार्थना करता आसाची आता आमगेले छद्मवेश स्पर्धा प्रारंभ जाता तदनंतर सांस्कृतिक कार्यक्रम हेची वेदिकेर चलतले दय करनो कोणी सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेतले न आताची रेडी जावका म्हणून विनंती करतात छद्मवेश स्पर्धा जाल्ले नेक्स्टची आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम प्रारंभ करतले दय करून कोणी वेळ करचा ना दय करनो तांणी रेडी उरका म्हणून विनंती करतात हरिओ कोंकण एज्युकेशन ट्रस्ट रंगादास शानबाग बाल मंदिराचे चेडू आणि बॅक स्टेजर रेडी उरका फर्स्ट कल्चरल इव्हेंट तांगेले आसा तान बॅक स्टेजर रेडी उरका आतां छद्मवेश स्पर्धे स्टार्ट जाता विभाग ए 5 तुल्यानं 14 वर्षा चेडू आले आत फर्स्ट लॉट नंबर 5 ನಿರ್ಣಾಯಕರ ಗಮನಕ್ಕೆ ಲಾಟ್ ನಂಬರ್ 5 Kuta kita tadim dimitta dinna tadim dimitta din tadim dimitta dinna tadim ta terikita ta tom ta dinna ta gridita tayat dinna ta tayat ta tayte tayat ta tayte tayat ta tayte tadim tattadim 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 terikita tam tom ta dinna ta gridita tayat dinna dhim tattadim dhim tattadim dhim tattadim tattadim सर्वांग मेघल नमस्कार यक्षगान संस्कृत साहित्यानी रंगभूमीचे मूळ यक्षगान 16वी शतमानांतू नृत्य नाटकाचे रूपक जावन दिसून आयिल्लें आसा कशें दिसलें म्हाका यक्षगान आवडले असले चप्पल मारा धन्यवाद आता लॉट नंबर 1 ನಿರ್ಣಾಯಕರ ಗಮನಕ್ಕೆ ಲಾಟ್ ನಂಬರ್ 1 ಲಾಟ್ ನಂಬರ್ 2 हाँ लॉट नंबर 2 रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पते नमः
हे लॉट नंबर 2. जय श्रीराम. जय श्रीराम. आता लॉट नंबर 1. लॉट नंबर 1. क्लैबम् अस्मगमः पार्थ नेत्रत्वैत्युपपद्यते क्षुद्रं हृदय दौर्बल्यं त्यक्तोत्तिष्ठ परन्तप. हे अर्जुन, हे डिजाइनक, हे समय तुका हे योग्य नाही. उठ, उठून युद्ध कर. युद्धान जयशाली आलेरी हस्तिनावती राजयोगाच भोग कर. मेलेरी वीर स्वर्ग मिळतले. चिंत कर नका. उठ, उठ, युद्ध कर. आता लॉट नंबर 3. लॉट नंबर 3. नमस्कार. माझे नाव मुकुंद सांबाग. आज हम तुमको मेरे वेद समता समकन ऐकवा. हाँ व्हॉट्सॲप सायलेंट बॉर्डर असा. कळतो ना. Oh my God. WhatsApp, WhatsApp, WhatsApp. जब से आया WhatsApp, मम्मी पापा ने हमसे ध्यान हटाया. हमारा क्या कसूर, हमको क्यों करा इतना दूर. बंद करो ये अत्याचार, हमको दे दो अपना प्यार. अच्छी मेरे बेटा, थैंक यू. आता लॉट नंबर 4. आता जल्ले लॉट नंबर 3. आता येता आशिल्ले लॉट नंबर 4. हाँ मुरानपी तुमगे उट्टू लोकल खतेरी हवा जंगायला आणि हे गेट टुगेदराचे फूरा रांदप मेगेलेचे आणि मेगेल रांदप आज बिगी कशाल म्हणे रे हंग पडे मेगेल असिस्टंट. हा तरकारी दिले कट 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 केलाले. सोय दिली बरोबर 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 सोय कांतलाले. पळे आशिल एक नारळावळ बी हातात धर नाहीले. लॉट नंबर 6. आता येता आशिल्ले लॉट नंबर 6. पळया कॅरेट अजय ना मुलंगी अजय ना कोसंबरीकडच्या जाता. हे पळया बीटरूट
मस्त 12 कॅरेट आहे. आता लॉट नंबर 7. लॉट नंबर 7 आता. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथ. आता लॉट नंबर 9. लॉट नंबर 9 हा. नमस्कार. हे विष्णू तीर्थाचे प्रसन्न वातावरण पळोवन मनाक संतोष जाले. हांगची धाल वड खावन मेगे ताळ बसला जाल्यार हांगची लोकाले उमेद पळोवन हांव एक पद म्हणटा. आता लॉट नंबर 10. लॉट नंबर 10. ಯುದ್ಧ ಭೂಮಿಯಲ್ಲಿ ಹೋರಾಡುತ್ತೇನೆ, ಝಾನ್ಸಿ ರಕ್ಷಣೆ ಮಾಡುತ್ತೇನೆ. ಧೈರ್ಯವಿದ್ದರೆ ಬನ್ನಿ ನನ್ನ ಎದುರಿಗೆ. ಹೇ ಬ್ರಿಟಿಷರೇ, ನಿಮ್ಮ ರುಂಡವನ್ನು ಚಂಡಾಡುತ್ತೇನೆ. ಹೇ ಬ್ರಿಟಿಷರೇ, ಹೇ ಬ್ರಿಟಿಷರೇ, ಈ ನನ್ನ ಪ್ರಿಯವಾದ ಭಾರತ ದೇಶವನ್ನು ಬಿಟ್ಟು ತೊಲಗಿರಿ. ಇಲ್ಲವಾದರೆ ಈ ನನ್ನ ಖಡ್ಗಕ್ಕೆ ಬಲಿಯಾಗಿರಿ. ಹರ್ ಹರ್ ಮಹಾದೇವ್, ಹರ್ ಹರ್ ಮಹಾದೇವ್. आता छद्मवेशांतू भाग घेतिले कोणी चेडूवाना तांगेले वेशभूषण काडचे ना म्हणून विनंती करता. तांगेले ग्रुप फोटो आसा तशें हांव न्हू कोणी तांगेले वेशभूषण काडचे ना म्हणून विनंती करता. आता विभाग बी 15 तुल्यानं 21 वर्षाचे चेडू. लॉट नंबर 1. हे कलियुगांतू सोयरीक हे विशयान पडचे का ना. त्याचीच बरी जाले कसने मनाची, त्याची वायट जाले पुरुषोत्तम नाव घेऊन रडताची. अरे आज ही विष्णू तीर्थारी स्नेहा कुडस म्हणून हेगडेकार मुकुंदानं म्हाका सांगले. बट माम तुम्ही येऊ का तशी वच काले रे जेव अणकोंक वच का म्हण म्हळें. हां बैराज कशी आसा. वल्ली कोण जेवण कोण गेले जाले अणवाळ करच्याक फाल्यां कशी एकादश काय इने पुष्य मासान तुले विनायक चतुर्दशी अणवाळ केल्यार सई. आता लॉट नंबर 2. चाय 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 खा
कोणाक तर जावकावे खाली 5 रुपये स्पेशल कोणाक तर जावकावे तुमक जावकावे घेयाच कोणाक तर जावकावे खाली 5 रुपये अरे कसं म्हण तुम्ही बुरशीचा आई आम्ही गरीब म्हणून कसं झालंय गरीब असले बी स्वच्छ जाऊन प्रामाणिक जाऊन करता पण आम्ही गरीब झाले बी कसं किते तुम्ही आता ते वतन स्टारबक्स के कॅफे की थंय उठू वता पडे त्यांनी कश करता म्हणून तुम गोतसा बरे उदा यूज करता की वाईट यूज करता की कोण नका गोत ना हात बरे उरत की ना की साखर तो धुळी कसं उरत म्हणून कोण नका गोत ना ते बरे आले म्हणून पिता तुम्ही 2-2 कप आम्ही गरीब जाऊन म्हणून कसं आले प्रामाणिक जाऊन स्वच्छ जाऊन करताचे at last चुट्टूला काही पण विचारता कोणाक तर चाय जाव कवे हंग घेऊन वचिता क्लीन जाऊन असा नकवे तुम्ही पिऊचे असते समा पिऊ का थोडे पिऊन आहे केले रंग बेजार आता आता विभाग डी सीना विभाग डी लॉट नंबर 1 विभाग डी लॉट नंबर 1 कौन पढ़ा विभाग डी लॉट नंबर 1 विभाग डी रे महिला विभाग विभाग डी लॉट नंबर 1 कृष्णय मुरारे रंगय मुरारे कृष्णय मुरारे गोविंद मुरारे तातयत दिलता करून घेता गुरुचरणांत आशीर्वाद घेऊन घेता आयच्या हा सभा कार्यक्रम हांव सुरू करता वेदिके मुखारी बसिले वेदिके मुखारी उपस्थित आशिल्ले मालगाड्यांक नमस्कार करून घेत दाखल्यांक आशीर्वाद करून घेत आयचे सभा कार्यक्रम सुरू करता हे थोड सभा कार्यक्रम जावका म्हळ्यार हाका युवानीचे शक्ती होडी तशीची मालगाड्याले मार्गदर्शन बी होडी ताजे खातीर इतले विजृंभणेन चलत आसा आनी कितकी म्हळ्यार मूल्यांत आशिल्ले कलाकाराक हाडून न्हू हांगा कला प्रदर्शनाक तें बी काम करून दितेर आसाची आनी कितकी म्हळ्यार एक 8 दिसां मागशी आमगे प्रांतांत एक चल्लो की हांतू क्रिडेंत उत्तीर्ण जालो ताका आपूण हाण सन्मान केले तें बी खुशी जातेर आसा आनी कितकी म्हळ्यार एक 4-5 म्हयने मागशी हे कुमटा प्रांतांत व्हड विस्मय चले तें कशें की म्हळ्यार श्री गुरू दिग्विजयोत्सव म्हणून गुरू अनुग्रहांत बी तशीच तुमी लोटू लोकांले संघटना शक्तींत स्वर्गाची भूंय खाडी भास जाले ताजे खातीर तुमगेलो असल कार्यक्रम सद्याची सूर्य चंद्र उर्पसो प्रकाशमान जावन उजवाड जावं म्हणून वैष्णव धर्माचे आराध्य देव जाल्लो श्री देवकी कृष्णाक मागणी मागूंक येता आयचो सभा कार्यक्रम
मंगल करता. महाराजा महाराजा कितें आવો वनपालकू ओ कितें रन्नांतू हस्ती वाघू उट्टू येवनू रन्नाचे पुरा परिस्थिती गंभीर जाले महाराजा. तू कुडले येवनू कसल म्हूण कर का महाराजा. किरीट घाल्लाक किरकिर चूक ना म्हणटाच. हे मालगाड्यान केल्ले आदती संबर सत्य. आत मात्र एक कार्यक्रम करून बसली आनी आयले. आत नेमेचे हांव हाका मृगपेटे वत ना जल्ल्यारी शेषरादी पुरा गुड्ड्या तर पुसू वाघ आनी हस्ती आयल्याके वन्नम्मे सकल देवले म्हणल्यारी थंय जन्म सत्य आसा. हाजे लोकांक मस्त तोंदर जाते आसा. आतां हांव मृगपेटे वता. मृगपेटे वचून विष्णू तीर्था कट्टेचेर विश्रांती घेता. तुमी कोणातारूच मेगली बरशी मृगपेटे येवचे आसल्यारी येया. काली हातान येव नाकाची बिल्लू बाण कट घेवन येया. छद्मवेश स्पर्धेंतू भाग घेतिल्ले सर्व आमगे समाज पार्टिसिपेंटांक हे संदर्भात धन्यवाद व्यक्त करता. तशी तांणी पुरा वेदिकेर येवका म्हणून विनंती करता. तशी आयज आमगेले छद्मवेश स्पर्धेक निर्णायक जावन आयिल्ले तसले निर्मला मिसाक आनी जया मिसाक हे संदर्भात धन्यवाद अर्पण करता. हांकां पुष्प दिवन गौरव समर्पण करता म्हणून हांव सुदिती कामत आनी सुदिती कामत हागेल्याक विनंती करता. एक अनाउन्समेंट कोंकण एज्युकेशनाचे चेडू हे कल्चरल इव्हेंट आशिल्ले चेडू आनी बॅक स्टेजान कितले बेगी जाता तितले बेगी येवका म्हणून विनंती. LKG आनी UKG स्टुडंट्स. छद्मवेशांत भाग घेतिल्ले सर्व पार्टिसिपेंट्सांना वेदिकेवर येवका म्हणून विनंती करता. ग्रुप फोटो का दय करून वेळ करचे ना जाले तितले बेगीत आनी वयर येवका म्हणून विनंती करता. आनी वपास अनाउन्समेंट रंगादासा शानबाग UKG स्टुडंट्सान खंय आसले बी हांगा ऑफ बॅक स्टेजार येवका हनुमान चालिसा म्हणटाले स्टुडंट्सान. रानबे मामाला असिस्टंट येईल ना आणि काही किराण पवन येईल थंय. दोन्ही जज असा निर्मला मिस आणि जया मिसांना वेदिकेर येवका म्हणून विनंती करतात. निर्मला मिस आणि जया मिसांना दय करून वयर येवका.
आता हांगा आमगेलो छद्मवेश स्पर्धा कार्यक्रम मुक्ताय जाता. आता आमगेलो सांस्कृतिक कार्यक्रम प्रारंभ जाता. सर्वांक नमस्कार. आज आमगेले कुमटाचे गौड सारस्वत ब्राह्मण समाज युवसेवा वाहिनी आयोजन केलेले स्नेहकूट कार्यक्रमाक तुम सर्वांक स्वागत करता. आयचे कार्यक्रमाचे मुख्य अंग जावन आशिल्ले सांस्कृतिक कार्यक्रमाक आम्ही येवन पाविले आसाच. आमगेले युवसेवा वाहिनी आजी पर्यंत समाजांतू सहाय सहकार की समाजमुखी कार्य की देवसेवा गुरुसेवा समाजसेवा अशी मस्त तरीनं बरे काम करून येत असत. तशी आमगेल समाजांतू सर्वान एक जावका परस्पर प्रीती सहकार उरका पुरा लोकांन एक कडेन मेळका म्हणले एक सद्भावनेनं म्हालगड्यानं घालून दिलेले एक मार्गदर्शना प्रकार स्नेहकूट म्हणले कार्यक्रम मस्त वर्षाच्यान करून येता असच. आता इतले वेळी सभा कार्यक्रम सन्मान कार्यक्रम पुरा जावन आता हांगा आयिल्ले तसले पुरा लोकांक मनोरंजन कार्यक्रम म्हणून सांस्कृतिक कार्यक्रम आयोजन केलेले आसा. पुरा चेडूं दादले बायलांनी पुरा तुमका मनोरंजन करच्याक तयार बी जाल्ली आसाची. तांकां आमी सर्व आता जोरान चपाळ मारनो वेदिकेक आपण प्रोत्साह करका म्हणून तुमगेल्या विनंती करता. दय करनो सांस्कृतिक कार्यक्रमांत भाग घेतले कोणी असले रे पेन ड्राईव्ह तांगेले कोणाले असले आता तांणी दिवन चेक करका म्हणून विनंती करताची. सांस्कृतिक कार्यक्रमाक कोणाले पेन ड्राईव्ह आशिल्ले असले रे तांणी पेन ड्राईव्ह आतां दिवंक न्हू तांणी चेक करका म्हणून विनंती करताची. ऑक्स केबल बी आसा कोणाले मोबायलांत आशिल्ले असले रे ऑक्स केबल आसा. आता फर्स्ट कल्चरल इव्हेंट कोंकण एज्युकेशन ट्रस्ट रंगादासा शानबाग बाल मंदिर LKG स्टुडंट्सा तुल्यान भगवद्गीता ध्यान श्लोक. सर्वांक नमस्कार. श्री परमात्मने नमः. श्रीमद्भगवद्गीता अथ ध्यानम्. ॐ पार्थाय प्रतिबोधिता भगवता नारायणेन स्वयं व्यासेन ग्रथितां पुराणमुनिना मध्ये महाभारतम्. अद्वैतामृतवर्षिणि भगवती अष्टादशाध्यायिनी अम्ब त्वामनुसन्धानि भगवद्गीते भवद्वेषिणि. नमोऽस्तुते व्यासविशालबुद्धे फुल्लारविन्दाय तपत्रनेत्रा. हेन त्वया भारततैलपूर्णः प्रज्वालितो ध्यानमयप्रदीपः. पारिजाताय स्तोत्रवैत्रैकपाणये ज्ञानमुद्राय कृष्णाय गीतामृतदुहे नमः. सर्वोपनिषदो घावो दुग्धा गोपालनन्दनः पातो वत्ससुधीर्भोक्ता दुग्ध
बन्धूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय सम्भवामि युगे युगे सम्भवामि युगे युगे सम्भवामि युगे युगे। दुष्टांका संहार करचा का शिष्टांका रक्षण करचा का हाऊ युगा युगांतवतार घेता। धन्यवाद. आता सेकंड कोंकण एज्युकेशन ट्रस्ट रंगारस शानबाग बाल मंदिर UKG स्टुडंट्स हनुमान चालीसा फर्स्ट 21 श्लोकस. नेक्स्ट नेहा शानबागान रेडी उरका. सर्वांग नमस्कारो हनुमान चालीस श्री गुरु चरण सरोज रज निज मनु मुकुर सुधारी बरनउ रघुवर बिमल जसो जोदायक फलचारी बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौ पवन कुमार बल बुद्धि विद्या देहु मोहि हरौ कलेश विकार जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीस लोक उजागर रामदूत अतुलित बल धामा अंजनी पुत्र पवन सुत नामा महावीर विक्रम बजरंगी तुमति निवार सुमति के संगी कंचन वरण विराज सुबेसा कानन कुंडल कुंचित केसा हाथ वज्र ध्वजा विराजे कांधे मूंज जनेऊ साजे शंकर सुवन केसरी नंदन तेज प्रताप महाजगवंदन विद्यावान गुणी अति चातुर राम काज करिबे को आतुर प्रभु चरित्र सुनिबे को रसिया राम लखन सीता मन बसिया
तुम्हारो मंत्र विविध समाना लंकेश्वर भयसाप जगजाना युव सहस्य योजन परबानु लील्योताय मधुर फल जानु प्रभु मुद्रिका मेल मुखमाई चलती आगे अचरज नाई दुर्गम काज जगत के देते सुगम अनुग्रह तुम्हारे देते राम दुआरे तुम रखवारे जो धन आज्ञा बिनु पैसारे सब सुख है तुम्हारी शरणा तुम रक्षक काहू को डरना आन पर हनुमान की जय बजरंग बली की जय पवन पुत्र हनुमान की जय बजरंग बली की जय धन्यवाद. आता नेहा शानबाग ताजे नंतर आर्य राजेश बाळेरीन रेडी उरका. ताजे नंतर विस्मिता शानबाग. नेक्स्ट आर्य राजेश बाळेरी ताजे नंतर विस्मिता शानबाग. हां काही ना ते कच्चे नाही कुच्चे घाललं सा वेस्ट कुच्चे घाललं सा दही कन पुरा लोकांना बस का दही कन पुरा लोकांना बस का मुर्शिद मेरा तेरा मुकाम कमले सरहद के पार बुलिया परवरदिगार बुलिया हाफिज तेरा
मुर्शिद मेरा तेरा मुकाम कमले सरहद के पार बुलिया परवरदिगार बुलिया हाफिज तेरा मुर्शिद मेरा तेरा मुकाम कमले सरहद के पार बुलिया परवरदिगार बुलिया हाफिज तेरा मुर्शिद मेरा मुर्शिद मेरा मुर्शिद मेरा मुर्शिद मेरा थँक्यू नेहा. आत्ता आर्या राजेश बाळेरी हांगे डॅन्स हिगे नंतर विस्मिता शानबाग आणि डॅन्स आणि तदनंतर कामाक्षी शानबाग डॅन्स हानी रेडी उरक सॉरी विस्मिता नंतर प्रिया सचिन नायक हांगे डॅन्स रेडी उरक. కాదు మేము ఏ పాప బంజారు చా తాయుందతై లంబాడి వాడి ఆకోని హం ఏ పాప బంజారు చా ఏ గుగిలి ఏ సుగిలి ఇదే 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 ఏ చాంది ఏ చౌలి ఇదే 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 బాపురే బరాబర ఎవడి ఆయ్యా బాయియే బరాబర ఎవడి ఆయ్యే సూర్యునికే కన్నులం మేము వెన్నెలకే వన్నెలం అందాల లంగేసినాం మేము అద్దాల ముసుగేసినాం ముక్కేరా పెట్టినం కమ్మాలు పెట్టినం అందాల రంబాడి ఏసాలు గట్టినం సై కోని బంజారా హం ఏ भी यादे को लंबाड़ा हम కాదు లంబాడోలం ఓరన్న సూడు బంజారోలం తాయుందతై లంబాడోలం కాదు మేము ఏ పాప బంజారు చా వారే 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 వా ఏ వారే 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 వా వారే వారే వా వారే వారే వా వారే వారే వా. ಧನ್ಯವಾದ. आता नेक्स्ट विस्मिता शानबाग हेगेल डॅन्स ताजे नंतर पिया सचिन नायक तशीची भूमिका राघवेंद्र कामत. एक अनाउन्समेंट कोणाला डॅन्स सॉंग असले री तांगेल पेन ड्राईव्ह असले ते साऊंड सिस्टम कडेन दिवका आणि मोबायलाक कनेक्ट करचे असले री हांगा MOC कडेन दिवका म्हणून विनंती. मैंने क्या कहा दिल में राख हो गया आशिकों की गली में गजब हो गया दिन संग गुजरी रातें भी मेरा चैन खो गया चलो माना मुझे प्यार तगड़ा यार हो गया मैं चली देखो प्यार की गली मुझे रोके ना कोई मैं चली हाँ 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 मेरी जान मुझे जाना है वहाँ मेरा प्यार हो जहाँ
प्रिया सचिन नाईक ही गेल डॅन्स तशीच जी भूमिका कामत ताजे नंतर 1 मिनिट एक विनंती हांगा बशील कोणाला तरी पर्स पॉर गेल्ले असल्यारी हांगा वेदिके कडेन येवन घेवनच कॉमेडी विनंती करता पर्स पयश आसा कोणाले पर्स पॉर गेल्ले असल्यारी हांगा येवन घेवनच कॉमेडी विनंती ओके ताजे नंतर दृष्टी बाळगी रेडी उरका नेक्स्ट परफॉर्मन्स खोलो दरवाजे पर्दे करो किनारे खूटे से बंदी है हवा मिल के छुड़ाओ सारे आ जाओ पतंग लेके अपने ही रंग लेके आसमां का शामे आना आज हमें है सजाना क्यों इस कदर हैरान तू मौसम का है मेहमान तू ओ दुनिया सजी तेरे लिए खुद को जरा पहचान तू धूप है झम से बिखर तू है नदी खबर बह चल कहीं उड़ चल कहीं दिल कुछ जहां तेरी तो मंजिल है वही छोटा सा छोटी सी आशा मस्ती भरे मन की भोली सी आशा चांद तारों को छूने की आशा आसमानों में उड़ने की आशा दिल ही छोटा सा छोटी सी आशा मस्ती भरे मन की भोली सी आशा चांद तारों को छूने की आशा आसमानों में उड़ने की आशा दिल है छोटा सा छोटी सी आशा सवार दूं इतना ही बहार दूं दुनिया ही बदल दूं तो प्यारा सा चमत्कार हूँ मैं किसी का सपना हूँ जो आज बन चुका हूँ सच अब ये मेरा सपना है कि सबके सपने सच मैं करूँ आसमां को छू लूं तितली बन उड़ूं हेलीकॉप्टर प्रिया नायक हांका धन्यवाद आता नेक्स्ट सांस्कृतिक कार्यक्रमाकिंत पहिले आमगेले छद्मवेश स्पर्धेचे प्राइज डिस्ट्रीब्युशन जातले हे ए कॅटेगरीचे छद्मवेश स्पर्धेचे प्राइज PR नायक फॅमिली हांनी दिलेले आसा तांगेले फॅमिलीचे विठ्ठल नायक मामाना
वेदिकेर येवन हे प्राइज दिवका म्हणून तांगेल्या विनंती करता. हे ए कॅटेगरीचे छद्मवेश स्पर्धेचे फर्स्ट प्राइज गोज टू महालक्ष्मी केशव शानबाग. महालक्ष्मी केशव शानबाग हिने खंय असल्यार बी वेदिकेर येवन प्राइज घेवका म्हणून विनंती करता. आणि सेकंड प्राइज गोज टू अनूप कोटी एंड अद्वित कोटी अद्विती कोटी रानपी मामा होता असा. फर्स्ट प्राइज महालक्ष्मी केशव शानबाग हेगडेकर आणि सेकंड प्राइज अनूप कोटी एंड अद्विती कोटी एंड थर्ड प्राइज गोज टू पन्नग वी शानबाग. पन्नग वी शानबाग. रणपी मामाना असिस्टंट घेऊन येऊ का. सेकंड प्राइज हे प्राइज डिस्ट्रीब्यूशन दिल्ले आमगे PR नायक फॅमिली आणि विठ्ठल मामाका हे संदर्भात धन्यवाद. आता नेक्स्ट सांस्कृतिक कार्यक्रम भूमिका राघवेंद्र कामत हिगल डान्स तशीची दृष्टी बाळगीन रेडी उरका. ताजे नंतर कामाक्षी शानबाग. गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि. रब्बा ने तुझको बनाने में कर दी है उसने की खाली तिजोरियां काजल की सियाही से लिखी है तूने जाने कितनों की लव स्टोरिया. केसरिया तेरा इश्क है पिया रंग जाऊं जो मैं हाथ लगाऊं दिन बीते सारा तेरी फिक्र में रैन सारी तेरी खैर मनाऊं. मेरी छोकरी संतरे की टोकरी घर तो छुड़वाया अब क्या छुड़ाएगी नौकरी. रोमियो रोमियो कल के रोमियो भोली शक्ल वाले सारे के सारे परे पियो. रोमियो रोमियो भाड़ के प्रेमियो काहे गल पड़े हो बिन बुलाए बारातियों. ले तो गई गलेगा संग में हमें भी ले जा ये तो चोरी से है सीना जोरी कभी लगे मोनालिसा
नजरों को चुराए, कैसी ये हया तेरी जो तू पलकों को झुकाए। रब जो पोशीदा है उसको निहारे तू, और जो गर्विदा है उसको टाले तू। तेरी झलक शर्फी श्रीवल्ली नैना मदक बर्फी, तेरी झलक शर्फी श्रीवल्ली बातें करे दो हर्फी। तेरा मेरा साथ यही तक था, ये तेरी ज़मीं तेरे खून से ही तो सजती संवरती है रांझे। तेरे इश्क की मैं हकदार नहीं, तेरी हीर तो धरती है रांझे। तेरी मिट्टी में मिल जावा गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू। तेरी नदियों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू। थँक्यू भूमिका. आत्ता दृष्टी बाळगी हिगेल ड्यान्स. हिगेल नंतर कामाक्षी शानबाग हान रेडी उरका. ये भी न जाने वो भी न जाने, नैनों के रंग नैना जाने, मिला जो संग तेरा उड़ा पतंग मेरा हवा में होके मलंग। जग की कोई रीत न जाने, मैं तो बस तेरी हुई दीवानी, मिला जो संग तेरा उड़ा पतंग मेरा हवा में होके मलंग। मैं छुड़ाई घर बार मेरा ओ मखना वे मखना, तू ही है संसार मेरा ओ मखना वे मखना, ये पागल सा है प्यार मेरा ओ मखना वे मखना, मैं छुड़ाई घर बार मेरा ओ मखना। मैं दिन भर सोच में डूबूं, मैं रात में जागूं न सोऊं, तू ही मेरे सपनों में ओ सजना। मैंने पायल है चनकाई, अब तो आजा तू हर जाई, मैंने पायल है चनकाई, अब तो आजा तू हर जाई, मेरी सांसों में तू है बसा ओ सजना, जाना अब तरसा ओ सजना, आ जाना अब तरसा।
थँक्यू कामाक्षी धन्यवाद. आता बी कॅटेगरीचे छद्मवेश स्पर्धेचे प्राइज हे प्राइज शक्ती चंद्रकांतणान स्पॉन्सर केल्लो आसा. हे प्राइज आमगेले पुरुषोत्तम भटा भटमामाका वता आसा. फर्स्ट प्राइज पुरुषोत्तम भटमामा वता आसा. पुरुषोत्तम भट हांणी खंय असल्या बी वेदिकेर येवंक विनंती करता. हे प्राइज सुधीर पंडित मामाना वेदिकेर येवन दिवका म्हणून विनंती करता. पुरा लोकांना चप्पाळ मारून ताका प्रोत्साहन दिवका. आणि तशी जी सेकंड प्राइज अदिती गणेश प्रभू हाकोता आसा आणि खंय असल्या बी वेदिकेर येवका म्हणून विनंती करता. प्राइज दिल्ले सुधीर पंडित मामाका धन्यवाद. तशी आता डी विभागाचे छद्मवेश स्पर्धेंतू फर्स्ट प्राइज सिंधू कामत हांक वता आसा. हे प्राइज साऊथ गोवाचे मठ मंदिर प्रमुख जावन आशिल्ले श्याम सुंदर नायक हांणी दिवका म्हणून विनंती करता. हांणी आज ह्या कार्यक्रमात आयिल्ल आसाची हांकां हे संदर्भात स्वागत करत हे प्राइज तांणी दिवका म्हणून विनंती करता. सिंधू कामत हांणी खंय असल्या बी वेदिकेर येवका म्हणून विनंती करता. अनेक अनाउन्समेंट कामाक्षी बाळगी हाका सुधीर पंडित मामाना 15,000 रुपये तागेले मुखावेल भविष्याक दिल्लो आसा. तांकां बी हे संदर्भारी धन्यवाद अर्पण करता. प्राइज दिल्ले श्याम सुंदर नायक हांकां बी हे संदर्भारी धन्यवाद. Please put your hands together to the most gorgeous girl, Kamakshi, on the stage. ओटू लोका पोटा बुक झाला की म्हणो एक पण क्लॅप करून घेऊन उठून दाखया. क्लॅप्स प्लीज. सुर्ख वाला सोज वाला फैज वाला लव होता है जो लव से ज्यादा वैसे वाला लव. इश्क वाला लव हुआ जो दर्द भी तो हमको आज कुछ ज्यादा हुआ. इश्क वाला लव ये क्या हुआ है क्या खबर यही पता है ज्यादा हुआ. इश्क वाला लव अगर ये उसको भी हुआ है फिर भी मुझको ज्यादा हुआ. इश्क वाला लव मेरी नींद जैसे पहली बार टूटी है. आंखें मल के मैंने देखी है सुबह. हुई धूप ज्यादा लेके तेरी रोशनी दिन चढ़ा. इश्क वाला लव झाके बादलों की जाली के पीछे से खड़ी चांदनी है मुझको इतना. लेकिन और सारा चांद मेरा यही पे है छुपा छुपा हुआ. इश्क वाला लव हुआ जो दर्द भी तो हमको आज कुछ ज्यादा हुआ. इश्क वाला लव ये क्या हुआ है क्या खबर यही पता है ज्यादा हुआ. इश्क वाला लव अगर ये उसको भी हुआ है फिर भी मुझको ज्यादा हुआ. इश्क वाला लव मनसोई पतंदी अड़के मामन अड़के मतल टम टम
मेरे होठों से धुआंधार निकलती है जो बोली, जैसे जैसे बंदूक की गोली। मेरे तेवर में है तहजीब की रंगीन रंगोली, जैसे जैसे हो ईद में होली। मेरे होठों से धुआंधार निकलती है जो बोली, जैसे जैसे बंदूक की गोली। मेरे तेवर में है तहजीब की रंगीन रंगोली, जैसे जैसे हो ईद में होली। मेरे जीवन की दशा थोड़ा रस्तों का नशा, थोड़ी मंजिल की प्यास है, बाकी सब फर्स्ट क्लास है, बाकी सब फर्स्ट क्लास है, बाकी सब फर्स्ट क्लास है, हाँ कसम से बाकी सब फर्स्ट क्लास है। इकलौता मेरा दिल था, भोला भाला सिंपल था, तुझसे मैं टकराया, सर फिरा हो गया। मुझे प्यार लगा जो तुझे लगा भाईचारा, अरमान तो जागे मैं मगर सो गया। बनके मुसीबत पीछे पड़ी है, ये कॉमेडी है या ट्रेजेडी है, ना होना था क्यों हो गया, लो चाहे उल्फत हो गया। लो चाहे उल्फत पहले तो नीली अखियां लड़ाई गई, रातों की मेरी नींदें उड़ाई गई, नशे में तेरे मुझको डुबाई गई। ऐसे मुझे घूरे तू काय को के झूठे वादे करके पलाई गई, न जाने कितनों को रुलाई गई, और ठुमकों से दिल को चुराई गई। आजा तुझे लेके चल चाय को ओ सैया सैया वे, ओ सैया सैया वे, न छोड़ कलैया मोर के भैया, जल्दी से सड़ो सड़ो, आया मोरा सैया साइको। आया मोरा सैया साइको। तेरा मैन तेरा मैन तेरा मैन दवड़े में दूंगा, तेरा मैन तेरा मैन तेरा मैन दवड़े में दूंगा। थँक यू कामाक्षी. वेस्टर्न कल्चर कितले आमगेले चेडवां वेरी प्रभावित जाला म्हण तुमी सगळ्यान पळयलें. तेज्या न्हू आज हे ವೇದಿಕೆರಿ ಹಳ್ಳಿಯ ಹಾಡೆ ಚಂದ, ಹಳ್ಳಿಯ ಸೊಬಗು ಅಂದ, ಹಳ್ಳಿಯ ಸೊಬಗಿಗೆ ಇನ್ನೊಂದು ಅರ್ಥವೇ ಜಾನಪದ. ಸುಪ್ರಸಿದ್ಧ ಜಾನಪದ ಗೀತೆಯೊಂದಿಗೆ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಹೆಮ್ಮೆಯ ಕನ್ನಡವನ್ನು ಬೆಳಗಲಿದ್ದಾರೆ ವೇದಾ ಪೈ ಆ್ಯಂಡ್ ಗ್ರೂಪ್. हे जायना पुढे वैष्णवी कामत हानी रेडी उरका.
थँक यू. आता वैष्णवी कामत अँड टीम हांगेल डान्स. वैष्णवी कामत हिगेल जाल्यानंतर रक्षा शानबाग आणि समीक्षा शानबाग तान रेडी उर का. तिगेल नंतर प्रतीक्षा पै सॉन्ग तानी स्टेजा कणी येऊन रेडी उर का. कृष्ण महाराज की जय. ಕೈಯಲ್ಲಿ ಬಿಲ್ಲು ಹಿಡಿದೋನು ರಾಮ, ಗದೆಯನ್ನು ಹಿಡಿದಿರುವ ವೀರ ಭೀಮ, ಕೊಳಲನ್ನು ಹಿಡಿದು ನಿಂತಿರುವ
ಹೆಸರು ಪ್ರೇಮ. ನಿನ್ನ ಪ್ರೇಮವು ನಮಗೆ ಇರಲಿಲ್ಲ, ನಿನ್ನ ಕೊಡಲಿನ ನಾದಾಗಬೇಕೆಂದು ಮನೆ ಕಡೆಗೆ ಕಲಿಸೋ ಗೋಪಿಗೆ ಮಾಡಿರ ಗೊಂಬಲ್ಲು. ಗೋಪಾಲ ಬಾ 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 ಗೋವಿಂದ ಬಾ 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 ಗೋಪಾಲ ಬಾ ಗೋವಿಂದ ಬಾ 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 ಗೋಪಾಲ ಬಾ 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 ಗೋವಿಂದ ಬಾ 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 ಗೋಪಾಲ ಬಾ ಗೋವಿಂದ ಬಾ ಬಾ. ಕೈಯಲ್ಲಿ ಬಿಲ್ಲು ಹಿಡಿದೋನು ರಾಮ, ಗದೆಯನ್ನು ಹಿಡಿದಿರುವ ವೀರ ಭೀಮ. ಹೇ ರುಕ್ಮಿಣಿ ಚಲುವೆ ನೀನು, ಹೇ ರಾಧಿಕೆ ಕಂಗಳು ಮೀನು, ಮಧುರಾಪುರವ ದಾಟಿ ನನ್ನ ಹುಡುಕಿ ಏತಕ್ಕೆ ಬಂದು. ಕನಸಿಗೆ ಬರುವುದು ಸನಿಹವೇ ಇರುವುದು ಅರೆದರೆ ಬಿಡುವೆನು ಶ್ರೀಕೃಷ್ಣ. ಸರಸಕ್ಕೆ ಕರೆಯದ ಯುಗಗಳ ಕಳೆದವು ಆರೋ ಸದ್ಗುಣ ಸಂಪನ್ನ. ಕಾದು ಕಾದು ಸಾಕಾಗೋಯ್ತು ಬೈರಲಾದೆಲ್ಲ. ಗೋಪಾಲ ಬಾ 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 ಗೋವಿಂದ ಬಾ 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 ಗೋಪಾಲ ಬಾ ಗೋವಿಂದ ಬಾ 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 ಗೋಪಾಲ ಬಾ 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 ಗೋವಿಂದ ಬಾ ಗೋಪಾಲ ಬಾ ಗೋವಿಂದ ಬಾ ಬಾ ಬಾ. ಕೈಯಲ್ಲಿ ಬಿಲ್ಲು ಹಿಡಿದೋನು ರಾಮ, ಗದೆಯನ್ನು ಹಿಡಿದಿರುವ ವೀರ ಭೀಮ. ಇಲ್ಲಿ ದ್ವಾಪರ ಯುಗದ ಹಾಡು ಸರಿಯಾಗದು ಸುಮ್ಮನೆ ಓಡು. ಕಲಿಕಾಲವು ಚಲುವೆ ನೋಡು, ಏಕಾಂತ ಬಯಸಿದೆ ಮನಸ್ಸು. ಈ ಸಮಯ ಸಲಿಗೆಗೆ ಮಧುಮಯ ಖಳಿಗೆಗೆ ನಿನ್ನ ಜೊತೆ ಇರುವೆವು ಶ್ರೀಕೃಷ್ಣ. ಒಲವಿನ ನುಡಿಯಲ್ಲಿ ಹೃದಯವು ಬೆಳಗುವೆ ನಿನ್ನ ಹಾಗೆ ಯಾರಿನ್ನ. ರಾಧೆ ರೊಕ್ಕ ಬಂದಾಯ್ತಲ್ಲ ಬಾರು ಬೆಣ್ಣೆ ಕಳ್ಳ. ಗೋಪಾಲ ಬಾ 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 ಗೋವಿಂದ ಬಾ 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 ಗೋಪಾಲ ಬಾ ಗೋವಿಂದ ಬಾ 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 ಗೋಪಾಲ ಬಾ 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 ಗೋವಿಂದ ಬಾ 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 ಗೋಪಾಲ ಬಾ ಗೋವಿಂದ ಬಾ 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 ಗೋಪಾಲ ಬಾ ಗೋವಿಂದ ಬಾ ಗೋಪಾಲ ಬಾ ಗೋವಿಂದ ಬಾ ಬಾ. थँक्यू वैष्णवी कामत अँड टीम. आत्ता रक्षा शानभाग आणि समीक्षा शानभाग हांगेल सॉंग. हाजे नेक्स्ट प्रतीक्षा पै आणि तिगेल नंतर तेजस्विनी आणि अनंत शानभाग. इतना बताए कोई कैसे तुझसे दिल ना लगाए कोई. रब्बा ने तुझको बनाने में कर दी है हुस्न की खाली तिजोरियां. काजल की सियाही से लिखी है तूने जाने इतनों की लव स्टोरियां. केसरिया तेरा इश्क है पिया, रंग जाऊं जो मैं हाथ लगाऊं दिन बीते सारा तेरे
केसरिया तेरा इश्क है पिया, रंग जाऊं जो मैं हाथ लगाऊं, दिन बीते सारा तेरी फिक्र में, रैन सारी तेरी खैर मनाऊं, केसरिया तेरा इश्क है पिया, रंग जाऊं जो मैं हाथ लगाऊं, दिन बीते सारा तेरी फिक्र में, रैन सारी तेरी खैर मनाऊं। तेरी आंखों में उदासी कभी देख सकता नहीं, तुझे खुश मैं रखूंगा सोनिया, मैं तेरी हाथों पे खामोशी कभी देख सकता नहीं, सारी बातें मैं सुनूंगा सोनिया, तेरे दिल से ना कभी खेलूंगा, सारे राज अपने मैं तुझको दे दूंगा, मेरी जान तूने मुझको पागल है किया, मेरा लगता ना जिया तेरे बगैर, तू मान मेरी जान मैं तुझे जाने ना दूंगा, मैं तुझको अपनी बाहों में छुपा के रखूंगा, तू मान मेरी जान मैं तुझे जाने ना दूंगा, मैं तुझको अपनी आंखों में बसा के रखूंगा, तू मान मेरी जान। अगलावा मजबूरी नू आन जान थी पसूरी नू, जहर बने हाँ तेरी पी जावा मैं पूरी नू, आना सीओ नहीं आया दिल बाग बाग मेरा टकराया, खागा बोल के डस जावे पावा क्यों दी चूरी नू, रावा च पावा च ओनू लुकावा कोई मैनू ना रोके, मेरे डोल जुदाइया दी तेन खबर कि मैं होवे, आ जावे दिल तेरा पूरा भी ना होवे, हाँ बनिए बनाइया दी दिल बात कि मैं होवे, आ जावे दिल तेरा पूरा भी ना होवे, भूल गई मजबूरी नू दुनिया दी दस्तूरी नू, साथ तेरा है बतेरा पूरा कर जरूरी नू, आनसियो नहीं आया रास्ता ना दिखलाया, दिल हमारा है सहारा ख्वाहिशात अधूरी नू, वारी में जावा मैं तेनू बुलावा गल सारी ता होवे, मेरे डोल जुदाइया दी तेनू खबर कि मैं होवे, आ जावे दिल तेरा पूरा भी ना होवे, हाँ बनिया बनाइया दी तेनू बात कि मैं होवे, आ जावे दिल तेरा पूरा भी ना होवे। थैंक यू। थँक यू. आता प्रतीक्षा पै हिगल सॉन्ग. प्रतीक्षा पै नंतर अक्षता शानबाग बाळेरी. सर्वात्मका शिवसुन्दरा स्वीकारया अभिवादना तिमिरातुनि तेजाकडे प्रभु आमुचाने जीवना सर्वात्मका शिव सुन्दरा सुमनांत तू गगनांत तू ताऱ्यामध्ये फुल
सतू संदर्मजे जगतामते सर्वात त्यावसतो सतो जोही कडे रूपे तुझी जाणी वही माझा मना तिमिरा तुनी तेजाकडे प्रभुआ मुचाने जीवना सर्वात्मकाशी सुंदरा सुमतो सतोषेतामध्ये तुरा बसी श्रमिकांसवे जे रंजले वागांजले पुसतो सत्याची आसवे स्वाता बिना सेवा चिते ते तुझे पद पावना तिमिरा तुनी तेजा कडे प्रभु आमुचाने जीवना सर्वात्मकाशी सुंदरा. थँक्यू. आता अक्षता शानबाग आणि टीम. नेक्स्ट तेजस्विनी शानबाग आणि आनंद शानबाग रेडी होत का? तशीची वैष्णवी कामत मेघा बाळगी अँड टीम.
रोमियो रोमियो कल के रोमियो भोले शक्ल वाले सारे के सारे परे पियो रोमियो रोमियो भड़के प्रेमियो काहे गले पड़े हो बिन बुलाए बारातियों ले तो गई गले जा संग में हमर ले जा ये तो चोरी है सीना चोरी कभी लगे मोनालिसा कभी कभी लगे लोलिता और कभी जैसे कादम्बरी हाय मेरी परम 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 सुंदरी हाय मेरी परम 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 सुंदरी सर से पैर तलक बेतहाशा हुस्न से भरी हाय मेरी परम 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 सुंदरी ఇంతకన్నా మంచి పోలికేది నాకు తట్టలేదు గాని అమ్మో ఈ లవ్ అనేది బబ్లు గమ్ము అంటుకున్నదంటే పోదు నమ్ము ముందు నుంచి అందరన్న మాటే గాని మళ్ళీ అంటున్నానే అమ్ము ఇది చెప్పకుండా వచ్చే తుమ్ము ప్రేమ నా పలేవు నన్ను నమ్ము ఎటగానే ఎదురు చూకి తగినట్టుగా నువ్వు బదులు చెబితివే అరే దేవుడా దాని తలో పడే పిల్లడాంట దగ్గరై నన్ను చేరదీస్తివే బుట్ట బొమ్మ నన్ను చుట్టుకుంటివే జిందగీకే అడ్డ బొమ్మై జంట కట్టుకుంటివే బుట్ట బొమ్మ నన్ను చుట్టుకుంటివే జిందగీకే అడ్డ బొమ్మై జంట కట్టుకుంటివే तू जानू वानू जो कहता है बीवी तेरी हूँ लगता है सामे मोर सामे मैं सामी सामी जो कहती हूँ मर्द मेरा तू लगता है सामे मोर सामे तेरे पीछे पीछे चलूं जैसे तेरे पीछे पीछे चलूं जैसे मंदिर की सीढ़ी पे चढ़ूं सामे तेरे बगल बैठूं ऐसे जैसे शिव के बगल गौरी मोर सामे ओ डगर जहाँ तेरी नजर ले जाए रे प्रेम नगर सामे ऐसा में अरे सामे आजा सामे बलम सामे परम सामे सनम सामे अरे सामे आजा सामे बलम सामे परम सामे सनम सामे. थँक्यू अक्षता अँड टीम. आता तेजस्विनी आणि अनंत शानबाग हांगेल ड्युएट सॉन्ग. हाजेनंतर मेघा बाळगी अँड टीम डॅन्स. मेघा बाळगी नंतर वैष्णवी कामत. हॅलो हॅलो एक मिनिट चाल केलं ತೊಡುಗೈಗೆ ಮಣಿ ಮುಳ್ಳೆಟ್ಟಿದ ಮದಿಗೋದಣ್ಣ ಬರ್ಲಿಲ್ಲ ಮದಿಗೋದಣ್ಣ ಬಸರೂರ ಹೂವ ಕಂಡಣ್ಣ ತೆಗ್ದೀರ ಸಿರಿಯೇ ಅಂಗಲಿನಲೆ ಬಂಗಾರಗೆ ವಾಮಯೇ ಗಾಂಧಾರಿಯಂತೆ ಕಣ್ಮುಚ್ಚಿ ಹೊಂಗನ ಸರಸೋ ಛಾಯೆ ಮಂದಹಾಸ ಆನಲುಮೆಯ ಶ್ರಾವಣ ಮಾಸ
ಮಂದಾರವೇ ಕಣ್ಗೊಡಿಸಬೇಡ ಹೇಳದೆ ನಾನೇತಕ್ಕೆ ನಿನಗೇಳಲಿ ನಿನ ಮೈಯ ತುಂಬ ಕಣ್ಣಿದೆ ಮನದಾಳದ ರಸಮಂಜರಿ ರಂಗೇರಿ ನಿನ್ನ ಕಾದಿದೆ ಮಾತಿನ ಪಂಜಾವಳಿ ಆಕಾಶವಾಣಿ ಆಗಿದೆ ಸಂಜೆಯ ಕೆನ್ನೆಯ ಮೇಲೆ ಬಂದು ನಾಟಿದೆ ನಾಚಿಕೆ ಮುಳ್ಳು ಮನದ ಮಗು ಹಠ ಮಾಡಿದೆ ಮಾಡುವ ಕೊಂಗಾಟ ಕಣ್ಣಿಗೆ ಕಾಣೋ ಹೂಗಳೆಲ್ಲ ಏನೋ ಕೇಳುತ್ತಿದೆ ನಿನ್ನಯ ನೆರಳ ಮೇಲೆ ನೂರು ಚಡಿ ಹೇಳುತ್ತಿದೆ ಸಿಂಗಾರ ಸಿರಿಯೇ ಅಂಗಲಿನಲೆ ಬಂಗಾರಗೆ ವಾಮಾಯೇ ಗಾಂಧಾರಿಯಂತೆ ಕಣ್ಮುಚ್ಚಿ ಹೊಂಗನ ಸರಸೋ ಛಾಯೇ ಶೃಂಗಾರದ ಸೋಬಾನೆಯ ಕಣ್ಣಾರೆ ನೀನು ಹಾಡಿಗೆ ಕುಣಿದಾಡುವ ಸಾಹಸವಯಾಕೆ ಮಾಡುವೆ ಸೌಗಂಧದ ಸುಳಿಯಾಗಿನಿ ನನ್ನೆದೆಗೆ ಬೇಲಿ ಹಾಕಿದೆ ನಾ ಕಾಣುವ ಕನಸಲ್ಲಿಯೇ ನೀನ್ಯಾಕೆ ಬೇಲಿ ಹಾರುವೆ ಸಂಜೆಯ ಕೆನ್ನೆಯ ಮೇಲೆ ಬಂದು ನಾಟಿದೆ ನಾಚಿಕೆ ಮುಳ್ಳು ಮನದ ಮಗು ಹಠ ಮಾಡಿದೆ ಮಾಡುವ ಕೊಂಗ ಸುಂದರವಾದ ಸೋಜಿಗವೆಲ್ಲ ಕಣ್ಣ ಮುಂದೆ ಇದೆ ಬಣ್ಣಿಸಂದ ರೂಪಕವೆಲ್ಲ ತಾನೇ ಸೋರೆ ಮಂದಹಾಸ ಹಾರಲುವೆ ಶ್ರಾವಣ ಮಾಸ Thank you, Tejaswini and Anand Shanbag. कशी कांतारा आमगेले GSB हांगा युवा सेवा वाहिनी स्टेजार येवन सोडला तशीची तांगेले एक डान्स प्रस्तुत करचे का आज स्टेज ऑक्युपाय करता सची द मोस्ट ब्यूटिफुल लेडीज ऑफ GSB कम्युनिटी प्लीज पुट योर हैंड्स टुगेदर ವಿಷ್ಣುವಿನ ಅವತಾರದಲ್ಲಿ ಒಂದು ವರಾಹ ಅವತಾರ ವರಾಹವನ್ನು ಪೂಜಿಸುತ್ತಾ ಜೊತೆಯಲ್ಲಿಯೇ ಕೃಷ್ಣನನ್ನು ಭಜಿಸುತ್ತಾ ಕೇರಳೀಯ ಶೈಲಿಯಲ್ಲಿ ನೃತ್ಯವನ್ನು ಪ್ರಸ್ತುತಪಡಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ ಮೇಘಾ ದಿನೇಶ್ ಬಾಳ್ಗಿ ತಂಡದವರಿಂದ ಜೊತೆಯಲ್ಲಿಯೇ ದಶಾವತಾರವನ್ನು ಕೂಡ ಕಾಣಬಹುದಾಗಿದೆ ಪ್ಲೀಸ್ ಪುಟ್ ಯೋರ್ ಹ್ಯಾಂಡ್ಸ್ ಟುಗೆದರ್ ಫಾರ್ ದ ಮೋಸ್ಟ್ ಬ್ಯೂಟಿಫುಲ್ ಲೇಡೀಸ್ ಆನ್ ದ ಡಯಾಸ್ वराहरूपं दैववरीष्टं वराहरूपं दैववरीष्टं
वरस्मितवदनं वज्रदन्तधर रक्षाकवचम् शिवसम्भूत भुवि संजात ನಂಬಿದವಗಿಂಬು ಕೊಡುವವನೀತ ಸಾವಿರ ದೈವದ ಮನ ಸಂಪ್ರೀತ ಬೇಡ ನಿಂದೆವು ಆರಾಧಿಸುತ್ತ हंतु हे नृत्य रूपकांतु मत्स्यावतार वराजवतार शांतला रमेश महाले
नरसिंह अवतार हिरण्यकशिपू ऐश्वर्या सुनील बाळगी आणि अन्नपूर्णा अनंतराय पै. वामन अवतार स्वप्ना सुनील भंडारकर. परशुराम अवतार गौरी गिरीश प्रभू. राम अवतार मेघा दिनेश बाळगी. कृष्ण अवतार वेदा गजानन पै. काळिंग अवतार भारती बालकृष्ण शानभाग. बुद्धावतार अश्विनी अजित कामत. कल्की अवतार मान्या गणेश बाळगी. तशी विष्णू जावनू पूजा गिरीश कामत. थँक्यू. आता महालक्ष्मी शानबाग. हॅलो. सगळ्यान बस का म्हणून विनंती करत स खाली आणि 2 ना 3 कार्यक्रम मात्र स तुमगेल प्रोत्साह तांका जाव का तश जावनो दय दवरनो जनान बसून इतली वेळ बसली काय आणि करता स सगळ्यान बस का म्हणून विनंती करतस. लकी ड्रॉन कोणाल कूपन येता तांका मूनलाइट वतीच्यान स्पॉन्सर केल्लो आसा. 1000 रुपयाचे एक कूपन फॅमिली आणि फ्रेंड्स ऑटो वचून तुम्ही मूनलाइटा भितरी तुमकां जाव कसिले जेवण कोणी विचारना. ड्रॉ जते आसा. टोकन नंबर 772 विशेष कामत. टोकन नंबर 772 विशेष कामत हेगडे. विशेष कामत 772 हेगडेचे मोस्टली जेवणा गेलींच की घर गेली उरतले. वी विल कंटिन्यू द प्रोग्राम. आता महालक्ष्मी शानबाग हिगेल डान्स सॉन्ग तशीची नेक्स्ट अळवेकुडी राम कामत मामाले चुटुकू. लकी टिप विनर विशेष कामत. लकी कूपन विन तसले विशेष कामत आणि वेदिकेर आईल आयसाची तांका पुरस्कार दिवंक घेनो सन्मान करका म्हणून घेनो. कॉंग्रॅच्युलेशन्स. आता महालक्ष्मी शानबाग हिगेले सॉन्ग तशीची नेक्स्ट अळवेकुडी राम कामत मामाले चुटुकू. ताजे नंतर विनुता शानबाग हिगेले डान्स.
सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है। जागो उठ कर देखो, जीवन जो तुजागर है। सत्यम शिवम सुंदरम, सत्यम शिवम सुंदरम, सत्यम शिवम सुंदरम, सुंदरम आ सत्यम शिवम सुंदरम, सत्यम शिवम सुंदरम, सुंदरम सुंदरम सत्यम शिवम सत्यम शिवम सुंदरम, सत्यम शिवम सुंदरम। रामावध में काशी में शिव, कान्हा वृंदावन में। दया करो प्रभु देखो इनको, दया करो प्रभु देखो इनको। हर घर के आंगन में राधा मोहन शरणम, सत्यम शिवम सुंदरम सत्यम शिवम सुंदरम एक सूर्य है, एक सूर्य है, एक गगन है, एक ही धरती माता। दया करो प्रभु एक बने सब, दया करो प्रभु एक बने सब, सबका एक से नाता। राधा मोहन शरणम, सत्यम शिवम सुंदरम सत्यम शिवम सुंदरम। ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है। सत्यम शिवम सुंदरम, सत्यम शिवम सुंदरम, सत्यम शिवम सुंदरम, सत्यम शिवम सुंदरम। आता अळवीकुडी राम कामत मामाले चुटुकूस।
आता हांव चुटुक भाषेन ನೀತಿ ಬೋಧಕ ಸಾಮಾಜಿಕ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ आणि हास्यभरित थोडं चुटुकू प्रस्तुत करता. आता वाराक एक दिवस रजा, वाराक एक दिवस रजा, त्या दिवस कर का मजा, ना जाल्यार हें जीवन जातेक सजा. जाल्यार लोक दुड्डू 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 हें देह जाल्ले लड्डू, मनुष्य जीवन जाल्ले बड्डू. तांगेले बिचूक न्ही कित्याक म्हळ्यार आज काल समाजान तूं धन आशिल्लो आपलो, तें नाशिल्लो पेल्लो आनी हांक भिवन बशिल्लो मेल्लो. एक चेडूं मेळ्ळें हुबळीसान येतना, आईल नांव म्हणालें रत्ना. एक चेडूं मेळ्ळें हुबळीसान येतना, आईल नांव म्हणालें रत्ना, बाप्पाल नांव म्हणालें गोतना. येद्रागरचें मीना, येद्रागरचें मीना, बाटली दाखयल्यार म्हणटा पिना, वाटली दाखयल्यार म्हणटा दिना. शेनवार सांजेर हांव गेलेली शिरशी, शेनवार सांजेर हांव गेल्ली शिरशी, एक चिल्ले येयली मेगेल बरशी, कानांत सांगलाली मात्र परशी. ग्रह गतीक म्हणटाची मनुष्याल वेळू, हे जगांत चलता देवाल खेळू, आमगेल सर्व एक विश्व मेळू. प्रथमता कर का आत्मशुद्धी, प्रथमता कर का आत्मशुद्धी, तदनंतर कर का परमात्माचेर भक्ती वृद्धी, तेन्ना प्राप्त जाता मनुष्याक सिद्धी. सान आसतना पळयता टीव्ही, सान आसतना पळयता टीव्ही, प्रायेर मेळटा बीवी, वृद्धापार घालता कावी. आध्यात्मिकान मेळटा मनुष्याक सुज्ञान, आध्यात्मिकान मेळटा मनुष्याक सुज्ञान, अंतरिक्षाक पावला आमगेल विज्ञान. स्वतंत्र मेळणो 15 वर्स जाल्यारीच गेलेल ना आमगेल प्रजेल अज्ञान. तोंडान सांगता वेदांत, तोंडान सांगता वेदांत, गांवभर हांगेल रादंत, हेंची राजकारणील सिद्धांत. अन्यायाचे अंत्य अवनती, अन्यायाचे अंत्य अवनती, अहंकाराचे अंत्य अधोगती, हे सर्व करता मंदमती. 15 वर्स जाली मेळणू स्वतंत्र, 15 वर्स जाली मेळणू स्वतंत्र, मुखंड म्हळाले आमगेले प्रजातंत्र, मुखंड म्हळाले आमगेले प्रजातंत्र, क्रमेण जनांक कळ्ळें हें पयश करचें तंत्र. सुंदर दिसता आमगेले देशाचें चित्र, सुंदर दिसता आमगेले देशाचें चित्र, हांगाशिल्ले राजकारणीली बुद्धी विचित्र. 15 वर्सां नंतर प्रजेल माथ्यार उरचे रीण मात्र. 15 वर्साची जयंती आचरण करता भारत देशू, 15 वर्साची जयंती आचरण करता भारत देशू. भ्रष्ट राजकारणीलो एक ढोंगी वेसू, प्रजेंक मेळना दोनी वेळे पेजे घास. आता आळपुडी राम कामत आणि विनुता मामिले सॉन्ग, डुएट सॉन्ग. केन्ना
ಕೆನ್ನ ತುಕ್ವಿಸೋರ್ನು ಹಾವುರನ ಕೆನ್ನ ತುಕ್ಕ ಸೋರ್ನು एक क्षण तुमका सोडू बालिक आश्रय दिवचे रुका तुका आश्रय दिवचे हे भुईचेरी हे तुम्ही रोको जाऊं लेरी हाऊ जाऊं तुमका येऊन सुत्वता एक जाता ಕೆನ್ನ ತುಕ್ವಿಸನು ಔರನ ಕೆನ್ನ ತುಕ್ಕ ಸೋಣ್ಣು ಔರನ जर बंधन मले तरी विचारते एक मेघेल कात्रिक जन्मोन तू मकराक तुम्ही आशील जागे माका स्वर्गावरी हाव तुमगेल बरोबर उरता मरता एक जाता ಕೆನ್ನ ತುಕ್ವಿಸೋರ್ನು ಔರನ ಕೆನ್ನ ತುಕ್ಕ ಸೋಣ್ಣು ಔರನ पुन्वी दिवसाक समूद उकुचनामो तुका बळिले तेन्ना उक्वल प्रेमो तुम्ही दरिले जाल्लेरी हाऊ नाही जाऊ तुमका येऊ सेरवता उडवता एक जाता ಕೆನ್ನ ತುಕ್ವಿಸೋರ್ನು ಔರನ ಕೆನ್ನ ತುಕ್ಕ ಸೋಣ್ಣು ಔರನ आता राध्या शेणे हिगेले सॉन्ग. Put your hands together for Radhya Shenoy. Next, Raksha Shanbag Higel dancer. Tashichi next, Kamakshi Shanbag Higel dancer. ಮಾನದಾರಿಯಲ್ಲಿ ಸೂರ್ಯ ಜಾರಿ ಹೋದ ಚಂದ್ರ ಮೇಲೆ ಬಂದ ನಿನಗುತ್ತಾರಿ ಅಂದ ನೋಡು ಎಂತ ಚಂದ ರಾತ್ರಿ ಆಯ್ತು ಮಲಗು ನನ್ನ ಪುಟ್ಟ ಕಂದ ನೀನಾಡೋ ಮಾಸಲ್ಲ ನೀನಿನಂತೆ ಲಘುವಾಗ ಮಗವೊಂದು ಹೂವಿನಂತೆ ನೀನಂದು ಸಕ್ಕರೆಯ
ಕಂದ ನನ್ನ ಪುಟ್ಟ ಕಂದ ದೇವ ನಮಗಾಗಿ ತಂದ ಸಿರಿಯೇ ಈ ಮನೆಯ ಸೌಭಾಗ್ಯ ನಿನ್ನ ನಗೆ ಅಳವೇನ ಪುಟ್ಟ ನನ್ನ ಚಂದದರೆ ಹಾಯಾಗಿ ಮಲಗೋ ಜಾನ ಮರಿಯೇ ನನ್ನ ಜಾನ ಮರಿಯೇ ಬಾಲದಾರಿಯಲ್ಲಿ ಸೂರ್ಯ ಜಾರಿ ಹೋದ ಚಂದ ಮೇಲೆ ಬಂದ ನಿನಗು ತಾರಿ ಅಂದ ನೋಡು ಎಂತ ಚಂದ ರಾತ್ರಿ ಆಯ್ತು ಮಲಗು ನನ್ನ ಪುಟ್ಟ ಕಂದ ನನ್ನ ಪುಟ್ಟ ಕಂದ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು आता रक्षा शानबाग हिगेले डान्सर तशीची नेक्स्ट कामाक्षी शानबाग हिगेल डान्सर आणि लास्ट विनुता शानबाग हिगेल डान्सर लास्ट 3 परफॉर्मन्स उरले आता जिसका टाइटल टाइटैनिक मुआ किनारा दिखा आशिकों में जिसका टाइटल टाइटैनिक ओ आशिकों में जिसका टाइटल टाइटैनिक मुआ किनारा दिखा कर डुबा दे गया छल्ला मेरा आशिक छल्ला बल्ला मेरा बलमा झल्ला बल्ला मेरा झल्ला बल्ला बल्ला हमने समझा था गोल्डन जुबली जिसे हर समझा हमने था गोल्डन जुबली जिसे वो तो मैटिनी दिखा करके चुम्मा ले गया झल्ला मेरा आशिक झल्ला बल्ला मेरा बलमा झल्ला बल्ला मेरा झल्ला बल्ला बल्ला छत टप के आवागी तन पढ़ के जावागी तुझ पे नजरों ब्लॉक हो गई मेरी हद हो गई डिस्टेंस की गल हो गई और चुंस की बहुत हुई डिस्टेंस तेरी मेरी कदी तक तेरा मैं तेरे हॉट नु टच करना ये डटनी पीछे नहीं हटनी तू एक दिन मेरा भी होना ओ एथिया ओ एथिया तेरी मस्तानी अनजानी बातों को मेरा सलाम रंगों में डूबी डूबी रातों को मेरा सलाम ख्वाबों में हो गई मैं दीवानी हो गई मैं ओ सोनी सोनी तेरी सोनी हर अदा को सलाम सलाम इश्क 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 सलाम इश्क सलाम इश्क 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 सलाम इश्क सलाम दो नैन सितारे है चांद सा मुखड़ा क्या कहना उसका आफरीन दावत में जैसे हो शाही टुकड़ा उसके जैसी न कोई नाज़नीन शाही जोड़ा पहन के आई जो बंधन के वही तो मेरी स्वीट हार्ट है शर्माई सी बगल में जो बैठी है दुल्हन के वही तो मेरी स्वीट हार्ट है शाही जोड़ा पहन के आई जो बंधन के वही तो मेरी स्वीट हार्ट है
बन क्यों न जाए तू हो री रे रसिया पूछे है तो वे सारी दुनिया कहाँ है बदरी की दुल्हनिया छोटी पे तेरी मलू गुलाल रंग बता ब्लू या लाल एयर में तेरे उड़ते बाल आजा रंग दो दोनों गाल अरे सारा रा रा कबीरा सारा रा रा बेबी के देखे झुमके लगा दे चार ठुमके छोरे नाचे जमके यूपी में दिन दहाड़े विंडो और छत पे ताले हम देखे आगे फाड़े अरे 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 तुझ पे टिकी है मेरी नोटी नजरिया तुझको बना करके तुझको बना करके तुझको बना करके ले जाएंगे बदरी की दुल्हनिया तुझको बना करके ले जाएंगे बदरी की दुल्हनिया रानी बना करके ले जाएंगे बदरी की दुल्हनिया ಸಿಂಗಾರ ಸಿರಿಯೇ ಅಂಗಾಲಿನಲೆ ಬಂಗಾರ ಗೆವ ಮಾಯೆ ಗಾಂಧಾರಿಯಂತೆ ಕಣ್ಮುಚ್ಚಿ ಹೊಂಗನ ಸರಸ ಛಾಯೆ ಮಂದಹಾಸ ಅಹನಲುಮೆಯ ಶ್ರಾವಣ ಮಾಸ ನಾನು ಸಿಕ್ಕಾಪಟ್ಟೆ ಚೂಟಿಯೋ ನಿಮ್ಮ ಕೈಗೆ ಸಿಗದ ಲೂಟಿಯೋ ಈ ನಖರ ಬಿಟ್ಟಾಕು ನನ್ ಸುತ್ತ ಸುತ್ತಾಕು ಪಟಾಕಿ ಪೋರಿಯೋ ನಾಟಿ ನಾಟಿ ಚೋರಿಯೋ ಡಬ್ಬಲ್ ಬ್ಯಾರಲ್ ಕೋರಿಯೋ ನೋಡಿ ಆದ್ರೆ ಪೋರಿಯೋ बशिल्ले सर्वालेगी विनंती असा लास्ट पंक्ती आम्ही वाढता असाची दही करून जेवण आशिल्ले जेवणा वचका आता विनुता शानबाग ही गेले डान्स लास्ट Put your hands together for Vinuta Shanbag. तू शायर है मैं तेरी शायरी तू शायर है मैं तेरी शायरी तू आशिक है मैं तेरी आशिकी तुझे मिलने को दिल करता है तुझे
चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त, तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त। नहीं तुझको कोई होश होश, नहीं तुझको कोई होश होश, उस पर जो बन का जोश जोश। नहीं तेरा कोई दोष दोष, मदहोश है तू हर वक्त वक्त। तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त। Thank you. At the last performance of the evening, put your hands together for Kamakshi Shanbag. कोण जेविल ना त्यांनी जेवणा वचका म्हणून विनंती. लास्ट पंक्ती वाटच्या लागलं ते. धूप से निकल के छाँव से फिसल के हम मिले जहाँ पर लम्हा थम गया। आसमां पिघल के शीशे में ढल के जम गया तो तेरा चेहरा बन गया। दुनिया भुला के तुमसे मिला हूँ, निकली है दिल से ये दुआ। रंग दे तुम मोहे गेरुआ, राधे की दिल से है दुआ। रंग दे तुम मोहे गेरुआ, निकली है दिल से ये दुआ। रंग दे
जिसे देखे दिल मेरा पीछे पीछे पड़ जावे। है दिन में ये तेरे घर कहीं और गुजरे ये रातें, करना जो तुझी दफा पहली बार कर जावे। ओ मतलब के समझे इशारे ये सारे, ये जो नजरों में अपनी उतारे नजारे, वो जो सुबह तक ना उतरे, हर रात नशा चढ़ता है। नंबर मेरा बाद में मस्त जो मुझको कर देना, खुद को समझ के लकी मुझसे हुकअप तू कर लेना। नंबर मेरा बाद में मैसेज मुझको कर देना, खुद को समझ के लकी मुझसे हुकअप तू कर लेना। खींच के निशाने हूँ मैं मारती, आंख भर में से भर के तैयार की, खींच के निशाने हूँ मैं मारती। खुद ज्यादा तू उम्मीद मत रख सोनिया, ज्यादा तू उम्मीद मत रख सोनिया, तेरा लेवल नहीं मेरे यार वर्गा। मुंडियां नू सूली उत्ते टंगी रख दे, मेरा नखरा है दिखी तलवार वर्गा। मुंडियां नू सूली उत्ते टंगी रख दे, मेरा नखरा है दिखी तलवार वर्गा। सर झुका के कर सलाम है शाम शानदार, आसमां से आ गिरी है शाम शानदार। चक दे अंधेरा चांद जला दे बल्ब बना के, फिक्र न करियो करना भी क्या है बिजली बचा के। सारे आम पिला खुशी के जाम शानदार, आसमां से आ गिरी ये शाम शानदार।